ग्राम हरदी के समस्त जनता जनार्दन से निवेदन है, आप सभी भोजन से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे अर धर लाल लंगूर वज्र देह दानव दलन जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। आके पधारो गजानन जी हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। ओ आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। शंकर सुवन भवानी नंदन। शंकर सुवन भवानी नंदन। हे जगवंदन, हे जगवंदन। हे जगवंदन, हे जगवंदन। गौरी शंकर को संग लाना। जय हो। गौरी शंकर को संग लाना, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में। ओ हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय जोर से हो जाए दाई ददो, तब कथा म आनंद आही। जयकारा प्रथम सीढ़ी हे। जहाँ भी जा, मंदिर, देवाला, तीर्थ यात्रा, भगवान के जय काबर बोलाथन? मन के विकार नाश होथे, एकर सेती जयकारा बोलाए जाथे। हाथ ऊपर जोरदार, प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। हाँ, नी खाए तेकरे का वो। अब आन गांव वाला मन के छुट्टी हो हे, गांव वाला मन अब पाछू खाबो, है नी? त लाख काम छोड़ के भोजन करो, अउ करोड़ों काम छोड़ के भजन करना हे। भगवान के भोजन करबे तब शरीर पुष्ट होथे, अउ भजन करबे तब आत्मा पुष्ट होथे, है ना? भजन में पावर हे, आत्मा ला तृप्त कर देथे वो, एकरे सेती भजन करवाए जाथे। हाथ ऊपर जोरदार, सब ला जयकारा नी लगाना, अउ जे नी लगाही तेल भक देव ला, जा खाबे कर। त बरत खाए बर मरत हस, तब जयकारा नी लगाबे त कइसे बन? हाथ ऊपर जोरदार, प्रेम से बोल शीतला मैया की जय। दुर्गा मैया की जय। शनिदेव महाराज की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला, वही दिन नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, ये मन बन गे गौरा। हाँ, देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन होथे। अब तो बड़े जान देवता बन गे। ओ जगह कइसने रहिस हे अउ कइसे बन गे, तेल देख ले। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ शनिदेव कोन हे? न्याय के देवता हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गलती देवता घलो करही ना, वहू ल सजा दे के पावर दे दे शिव जी ओला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, अब अभिषेक केवल दुए ठन में होथे, एक तो शंकर जी में, अब एक तो शनि देव में। काबर? शनि कोई दूसरा नहीं हो, शिव जी के अंश हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब ओकरे चेला हे वो, तब ओला त्रिशूल प्रदान करे। त्रिशूल ऊंचो हे ना, कइसे? करिया यहू, करिया वहू। अउ एकरो ऊपर जल चघथे, ओकरो ऊपर जल चघथे। केवल न्याय ला महाकाल कथे, ओला शनि कथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो न्याय के देवता हे। हाँ, पहिली आन दारी मछरी चोरा खावत बन जाय, अब नी बने, मैं बता देत हँव। काबर, वो तो डोंगरी में बइठ गे। पहिली केवांच झूल रही तब खात रहे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जगह अतका पवित्र रहिस हे, वो एको ठन पथरा खाली नी रहा पाँव मढ़ाए बर गा। हाँ, हम खुद उहाँ गे हन भाई, तब कहत हँव। कहाँ कोनो बराती आथे, मतलब बतान, जान भाई, हा डोंगरी में कहे। वो बरतिया मन के अड्डा ही हे, है नी? लेकिन भगवान के अइसे दया, अब कोई भी आही तहू दर्शन करही। वो समय अलग रहिस हे, अउ अब के समय अलग हे। पहिली आदमी गंदगी करे बर आय, अब आदमी श्रद्धा करे बर आय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। तो जगह के परिवर्तन होत रथे दाई ददा, है ना? जइसे आदमी के जीवन में परिवर्तन होथे, तइसने मनोभाव, आदमी के वृत्ति बदलत रथे। ये भाव से आपके ग्राम में कथा का आयोजन होहे, शनि देव की स्थापना होहे दाई ददा। तो चलो ताली बजा के भजन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी में भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। एला चपकना नहीं, एला बजाना हे अउ ओंठ चटके तेल उलाना हे। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम। नाव तुंहर मन के एक कहीं आन गांव वाला, मैं आन गांव नी छोड़ों, त गांव के ले काला छोड़ों? कइसे? हाथ ला टांग कहा। कइसे? लांघी भौजी ला कथ। तिही छ कइसे ढेरियाय रबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाथ ऊपर सब ला टांगना हे जोरदार। डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा। भगवान के दरबार में कोनो बड़े नहीं हे, न कोनो छोटे नहीं हे, दाई ददा, हे नी? हमर ले बड़े बड़े पूजनीय इहां बइठे हे, अउ सबके ओकरे कथा ल सुन के हमन आज कथा बोलत हन। कारण का हे? ये जगह में बइठारे के, भगवान के दरबार में आथे ते छोटे बड़े नहीं, सब पर मोर बराबर दया। भगवान सब ऊपर बरोबर दया करे, हे? हाँ, त तो बघवा के मुड़ी में चघ गे हे, ओदे, ओदे। वो काकर टूरा ए वो हवा? वो हा कथ। हे नी, हमन अतका बड़ बाढ़ गेन, वो बघवा के पाँव परे हन, चघे नहीं हन। अब ये काली आई ते चघ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ले, आओ, ले, ले, अब आज मांघी पुन्नी, तहूँ मांग ले, कहीं मांग दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो जोरदार, मन आनंद हो जाए। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सियाराम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सियाराम बोल। अवधपुर के सुवाना, सियाराम बोल बोल, वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुवाना, सियाराम बोल बोल, वृंदावन के मैना, राजा राम बोल। सियाराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। सियाराम जप ले अवधपुर के सुवाना, राजा राम बोल। वृंदावन के मैना, सियाराम बोल। वृंदावन के मैना, सियाराम बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। शनिदेव महाराज की जय। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। लंकापति है राजा, मंदोदरी है रानी। लंकापति है राजा, मंदोदरी है रानी। उनके सुंदर थी राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। ओ, एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे लंका में रावण राज करत हे, लंकापुरी सोन के लंका। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। और रानी है मंदोदरी, 1 लाख बेटा। काकर? रावण। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी ल वरदान मांगिस, 10 घांव मुड़ी ल काट के अभिषेक कर दिस, 10 घांव। हाँ, आज तक रावण असन शिव जी कोनो पुजारी नहीं होय। उत्तम कुल पुलस्त के नाती, अउ शिव बिरंची पूजे बहु भांति। 10 घांव मुड़ी ल काट के चढ़ा दिस, शिव जी प्रसन्न होगे, मांग वरदान बेटा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वरदान मांग किहिस नी, रावण कथे, महाराज, मोला त्रिलोक विजेता बना दे। हाँ, दुनिया में काकरो से हारो मत। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एवमस्तु तथास्तु। हाँ, अतकीच वरदान का 10-10 घांव मुड़ी ल काटे होते, केवल है नी, विजय करता थोरे बनाबे भाई। शिव जी कथे, हाँ, छह शास्त्र, 18 पुराण अउ नौ व्याकरण के ज्ञाता हो जाबे, जा, मेरा आशीर्वाद। ओतको म जी नी जुड़इस रावण के। हाँ, मंगइया का तृप्त होही, वो तो मांगते रथे। अउ शंकर जी अइसे दयालु हे, जे जीवन भर देच के काम करिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। छह शास्त्र, 18 पुराण अउ नौ व्याकरण के ज्ञाता होबे, जा, मेरा आशीर्वाद। हाँ, जी नी जुड़इस नहीं, तब तो रावण ल कथे, जा, 1 लाख टूरा होही किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 1 लाख, एको कनी, जा छठी करत रह, रोगहा मरत रह। है नी? या पांच झन टूरी टूरा होथे त आदमी मरे ल जात। हम दो हमारे दो एमे बनत। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रावण ल वरदान में 1 लाख बेटा दिस अउ सब मूल नक्षत्र के गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रावण घलोक मूल नक्षत्र के, अउ ओकर बेटा होइन ना, तहू मन मूल नक्षत्र के। हाँ, छठी खर्चा अलग अउ मूल टोरौनी खर्चा अलग। मंदोदरी एक झन अउ टूरा होइस, घुसिया गे रावण, रात दिन मूल टोरई दो कहा, ओला समुद्र में फेंक दिस ओ, मर जाबे त मर जाबे कहे। नी मरिस ओहा, उफला उफली जी गे, अब बिहब्बलपुर के राजा बन गे। अब बाल बच्चा ल देने वाला कोन हे? ब्रह्मा। ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाए। तब चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइंसे के पेट में मइंसे, जा बेटा तोर दई पेट में आही कहे। दईच के पेट में आथे का? धुन हमर हरदी म ददा के पेट में आए। ओकर बबा नी बाँचे, मरी जही, मैं बता दे। सृजन के काम हे ना, माता मन के गर्भ से। कइसे? अब हमन ले ज्यादा दूसरे जीव बनात हुआ भगवान ह। कइसे? मइनसे मन के ज्यादा से ज्यादा 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, बस खतम करो का। 10 महीना में एक ठन, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन, जांवर जियाय। अउ कइसे एक के दिखथे रे, कथे जांवर जियाय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के ज्यादा से ज्यादा जांवर जिया में दू ठन लइका, अउ कुकुर के एक, कुकुर के छे ठन, भोरहा मत रख। अउ कुकरी होगे त 40 ठन अंडा एक बेवान। हाँ, हमर दई कुकरी पोसे तब जानत हँव। 40 ठन अंडा, तागा, एक बेवाट, दू बेवाट होगे त 80 ठन, अउ तीन घाव होगे त 150, भोरहा मत रख। अब मइनसे मन के 150-150 होतिस त कते कर राशन कार्ड बनतिस कते। इहाँ एक झन बेटा बहू के त आवास नी बनत। कइसे? त हमन ले ज्यादा दूसरा जीव भगवान बनात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण ल 1 लाख पुत्र मिल गे, लेकिन रावण ल संतुष्टि नी होइस। काबर? पुत्र सुकर्मी नी होइस ना। तग दई बाप के आनंद, मन कब आनंद होथे? बेटा अच्छा कर्म करथे तब। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रावण के 1 लाख बेटा रहिन, तेमन सब कुकर्मी होगे दादा। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी अउ शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। नंबर 1 के जुआरी अउ शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सीताराम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे, राम नाम प्यारा लागे ना। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। रावण के मन उदास हे, मुड़ी ल धर के बइठे हे। ओतकी जुवार माता मंदोदरी आत। प्रेम से बोल मंदोदरी मैया की जय। मंदोदरी कोन हे? पंचकन्या म गिनती हे। अउ ओकर असन सुंदर नारी नी रहिसे। वो ऋषि कुमारी ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, ये बात। अब मंदोदरी प्रणाम करिस रावण ला। रावण के मन उदास हे, मुड़ी ल धर के बइठे हो। बेटा मन कुकर्मी हो गे। रावण छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हे, लेकिन ओकर पुत्र मन सब कुकर्मी हो गे। रावण मुड़ी ल धर के बइठे हे। गुनउल हो गे ना, लंकापति ला गुनउल हो गे। गुनउल हो गे ना। ये ताली ल बजाव दाई हो। हाँ, उही हमर पावर हे, हमर मन कर आर्गन मार्गन नहीं। हमन अतकी झन अन, मरन चाहे बाँचन। हाँ भाई, तुम्हर ताली बाज गे तान हो गे, अउ जादा ल का करबो हम? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। तब एला चपकना नहीं, कई झन तो अइसे करे। हाँ, अभी उझारिस हे, वो गरिया भौजी थरे। अइसे का हमला का करना हे दाई के? हाँ, ओकरे बर कथा होत। कई झन अइसे कर दिही, कई झन अंगरी ल फंसा के अइसे अड़ देथे। एती भैंसा ल फांदबे त नी तिराय हो। अइसन काम नहीं हे, ताली बजाव, एला उलाव, तब कथा म आनंद आही। सब ला ताली बजाना हे, बानी से भगवान के नाम, तब जोरदार कथा म आनंद आथे दाई ददा। अरे श्रोता अच्छा तो प्रवक्ता ला आगे बढ़ाथे, सुनइया च नी रहू त कइसे हमन का करबो? तुमन हो त हमर पावर हे दाई ददा। ताली सब ल बजाना हे, मन आनंद हो जाए, तब झूम जा। ताली बजा के भजन करना। राधे का नाम अनमोल बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल राधे राधे। ई चीज करनी, कइसे लेके जाही वो? कहीं तुंहर फूली नथली ला, अउ कम से कम हाथ ला एको कनी टांगो। दुर्गा माता ल देखे त नहीं, वहाँ चार ठन अइसे हाथ ला, आठ ठन ला छतराय रथे हो। काबर? वरदान दे बर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कम से कम हमला दू ठन हाथ दे हे, त मांग मांग तो सकथन। अब आज माघी पुन्नी के दिन हे, आज के दिन मांगबे ते पूर्ण होथे शिव जी के दरबार में। त गा, मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। धरती मा शेरा वाली, वो तो दीन दयाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे सुंदर। रावण कहे लग गे, मंदोदरी ल खुशी रानी किहिस, अउ खुशी रानी किहिस त रावण ल कथे, महाराज, आप तो त्रिलोक विजेता हो, अब आप ल का चीज के दुख हे? कहे लग गे मंदोदरी, एक झन तो मोला बेटी दे देवो। कथे, टार दई, हमर बनाए थोरे लोग लइका, उसने बनाए के होतिस बेटी त टूरा टूरा ल काबर कुढ़ोय होतेन किहिस। बनाए के होतिस त बना डारते। ये तो ब्रह्मा बनाथे वो लोग लइका ला, ब्रह्मा बनाथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त जान महाराज, कभे मैं ब्रह्मा कर नी जांव, त कहाँ? शिव जी के दरबार जाहूं, गुरु करा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गुरु ले याचना करहूं, त अभी जाबे मंझनी मंझना महाराज? कथे, अरे मोर कर तो हेलीकॉप्टर हे, तोला का फिकर पर। पुष्पक यान, रावण के पुष्पक यान में रावण बइठ के चले लग गे कैलाश। शंकर जी कर बेटी मांगे ल जात हे आज एक दिन, माघी पुन्नी के दिन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया। रावण चला आया। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत, आवन लागे रावण। आवन लागे रावण। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत, आवन लागे रावण। आवन लागे रावण। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कैलाश चले आत हे, शिव जी आँखी मूंदे ददा अइसने माला धरे हे। ये राम राम जपे के माला हे। हाँ, हमरो गुरु जी दिस बेटा राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, मैं बता देत। भगवान के नाम जपना हे। आँखी मूंदे हे अउ राम राम जपत हे। रावण आइस ना, तब तो डंडा सरन गिर गे। हर हर महादेव, आव, आव रावण, आव। कइसे आगमन होत? कहे लगे महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तान, अइसे, अइसे, अइसे। एक झन तो बेटी दे दे गा। शिव जी कथे, एक आध लाख बेटा पाए तब ले तोर जी नी जुड़ाइस रे, अउ तोर खाता फुल हो गे हे, अउ बेटी बेटी नहीं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे भाग में रथे ततका पाथे आदमी, अउ एक आध लाख बेटा, दुनिया में काकरो बेटा नहीं हे, ततका तोला बेटा दे देंव। कइसे? 1 लाख पुत्र हे तोर, अउ बेटी मांगथन, अउ सब दुनिया के ददा मन बेटा मांगथे, अउ ते काबर बेटी मांगत हस? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, दुनिया में जतका पिता हे ना, सब ला पुत्र चाहिए, पुत्र। बेटी आथे सुरसुरी नी जलाय जरहा म। वो जंगल डहार कहात भाई, हे नी? बेटा आगे त कई ठन फटाका, अउ बेटी आगे त सुरसुरी नी जलाय। हव, बेटी आथे त बाप ला दानी बना देथे, अउ बेटा आथे त बाप ला भिखारी बना देथे, समझ जाओ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बेटी बाप ला दानी कइसे बनाथे? कन्यादान। अउ कन्यादान ले बड़े दान नहीं हे। अउ जेकर घर में बेटी नहीं हे, त तुलसी ल बेटी मान लो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तुलसी के बिरवा हे ना, हाँ, तुलसी ल बेटी मान ले, अउ सालिक राम ला दमांद बना ले, अउ जेठौनी के दिन कुसियार उसियार चढ़ा के भौंरा दे, खतम कर। कन्यादान कर, तोर अंगना पवित्र हो जाही। तुलसी ल बेटी बना दे भगवान। हमर हिंदू में अब्बड़ परवा हे गा। तब हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं। ओमन ला नहीं देखे हो? एमन ला, एमन तो गाँवेच के का? तब कहाँचो जाय, माता मन के तीन ठन गोठ नी सिराय। वो तीजा जाय, चाहे गाँव जाय, चाहे मंदिर देवाला जाय, चाहे वह राजिम मेला जाय, वो तीन ठन गोठ सिराबेच नी करे। अइसे बइठी, त पहिली अइसे लुगरा ल छीही अइसे। अई कतका के हा बने लुद लुद ले हे कहे। अउ ये तो तीजा ही हे, त कइसे नावा दिखथे, डामर गोली भर के राखे रहे। तहन दुख। का साग खाय बहिनी, तहन मुनगा बरी तो, तहन अइसे कर दे। के झन तोर लोग लइका तिही पोसबे, ओकर केहू झन रहय, तोला का करना हे? अब भाई, ये जगह हो, लोग लइका ल पूछे के धुन कोनो लुगरा ल देखे के कथे। ई तो सब दुख के कारण। हव, ध्यान कथा म रहय, ज्यादा समय नहीं हे। हव, हमन ला वहाँ वो जतिया तोरा जाय बर। का नाव दई? धनेश्री बाला वाली की तरफ से द्रव्य दान अर्पण हो हे। अब बोहनी होत हे दाई हो, अउ 60 रुपया 1 लीटर के झलोक नहीं आए हे, तो 100 रुपया हो गए, कइसे करबे? अउ आही अभी बोहनी होत हे। अब बाला वाली धनेश्री माता की तरफ से द्रव्य दान अर्पण। चलो ममा दाई बर गाना गा देवा। ममा दाई, ममा दाई, ममा दाई, ममा दाई। चलो बजाना वो। अरे सबो ल तो ममा दाई बने बर, अभी नहीं बनबे, भविष्य में बनबे। तोर बेटी आही, ओकर टूरी आही, त ममा दाई कही नहीं। कइसे? तेला भी भात दे रहा। जोरदार। ममा दाई, ममा दाई, ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई हो। भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई वो। भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कहे लगे, एक झन तो बेटी दे दे महाराज, तोर भाग में नहीं हे ना, 1 लाख बेटा पा गे, तोर खाता फुल हो गे। अब फुल हो गे तब वो कहाँ पुत्र पुत्री आही, एक झन तो दे गा कथे। हाँ, नहीं हे रे, अब नहीं हे तेला काला दूहूँ मैं। हाँ, रावण डंडा सरन सूत गे, जब्बे देबे तभे टरन, अरन बरन कोदो दरन, जब्बे देबे तभे टरन। ते वरदान देबे तभे जहूँ महाराज। अउ डंडा सरन सूत गे, शिव जी कथे, "सूते रह, भोमरा जरही खुदे उठबे।" शिव जी आंखी मूंद के बइठ गे। ओतकी जुवार माता पार्वती पूजा करे ला आथे शंकर जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पूजा पाठ के सामान धरे हे माता पार्वती, थारी में से अगरबत्ती, हूम, गुलाल, बेल पान, दूध, दही, गंगा जल, थारी में से। अउ तहू मन पूजा करे ला थारी धर के आयु। हाँ, ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन देवी कथे, देवी। ये दे, हमन ला नी कहे, देवा मेवा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे गड़ा, बिजली खंभा में झपा जाएगा। नावा नेवा नी बहू ह। अब आठे दिन होही तहन वहू टकरहा, आठे दिन होही तहन अतका, एका कनी टंगाथे भई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन जा, कोई मतलब नहीं बने। नी बने दादा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कह दी, शैलेंद्री। दसों इंद्री जीत के राखे हे तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नहीं कहा दाई हो, हाँ। वहाँ दूसरा गांव मन ला कहा। अई नहीं, तुमन तो सब शैलेंद्री उतत कथा सुने ला। सुंदर पार्वती मुंह ढांके हे अउ मुंह ढांक के थारी में पूजा पाठ के सामान धरे। ये दे, अब आपो मन आए हो पूजा करे त थारी में धर के आए हो नहीं। अच्छा नहीं, अब पूजा शुरू हो गे कहे। ये दे, कतक जोरदार भगवान हाथ ला बना, रेंगबे तब अइसे। ये दे, छट्ठी जाथे तब वो दार चाउर धर के जाथे। अच्छा नहीं, छट्ठी कहे, ये दे, जोरदार, ये हाथ ला भगवान जोरदार बनाए, रेंगबे तब अइसे अइसे करबे। हाँ। हाँ, दीनदयाल अउ कौशल्या, हाँ, माता जी की तरफ से द्रव्य दान अर्पण। हाँ, भगवान के चरण कमल। हाँ, का नाम? धनी? हाँ। हरदी वाला? हाँ। धनी निषाद, हाँ, के तरफ से 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पार्वती जात हे पूजा करे ला, अउ पूजा करे आत हे शिव जी के, त रावण देख डारिस ददा, माता पार्वती 16 श्रृंगार करके आत हे। तब, है नी? माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो। ताली सब ल बजाना हे, माता के सेवा हे दाई ददा। एक तो ये देवता अउ एक वो कोंटा म वो देवता। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ बीच में हमर गांव हे, ये छेंव ये संभालत हे अउ वो छेंव वो संभालत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला माता, है नी? हाँ, ये दोनों बड़ा हमर गांव में, हाँ, साक्षात बात हे। इहिंचो जो मन्नत मांगेन ते पूरा होइस, अउ उहिंचो जो मन्नत मांगेन ते पूरा होइस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, हम जहां भी रहन, मन में इच्छा कर देन अउ पांव पर देन ना, हाँ, तो ओकर, हाँ, आशीर्वाद हमला लगे हे। जहां भी जात हन, इच्छा पूर्ण होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती हृदयेश्वर नाथ कथे ओला, हृदय में जेकर निवास हो गे, हृदय, अउ सबो के मन में हृदय, सबो के दिल में हृदय, ओला तो हृदय कथे, अउ हृदय में भगवान के निवास होथे, ओकरे नाम हृदयेश्वर। प्रेम से बोल हृदयेश्वर नाथ की जय। चाहे मंदिर आओ, चाहे मत आओ, घरे ल पांव पर दे, तोर हृदय में भगवान के निवास हो गे, उही ल हृदयेश्वर नाथ कथे। प्रेम से बोल हृदयेश्वर नाथ की जय। सुंदर माता पार्वती चले आत हे शिव जी के पूजा करे बर, 16 श्रृंगार करके। तब मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तोर। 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 लाली लाली बिंदिया तोर वो, लाली लाली चुनरी तोर। लाली लाली बिंदिया तोर वो, लाली लाली चुनरी तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तोर। मोला निक लागे मैया, लाली। काय करो दाई हो? अरे ओकरे सिंगार हे, माता मन सिंगार, ओकर लगाबे त तोला सिंगार मिलही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। माता के सेवा करो, है ना, लक्ष्मी के स्वरूपा बनहू तुमन। जतका गहना गूठा सब काकर ए, माता के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गहना गूठा पाना हे त भगवान के सेवा करते रहो, लक्ष्मी के आगमन होत रही। बेटा ला गुणवान बनाओ दादा, धनवान मत बनाओ। वेद पुराण कहत हे, आजकल हमन धनवान बनाए बर जुटे हन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक झन बेटा हे ना, त 10 एकड़ जमीन बोर करवा दे, चुंदी के झरत ले कमा अउ बिल्डिंग बना दे, ते मरबे त हम सब्बो सट्टा खेलही। काबर धनवान बनाए हस ओला, गुणवान थोरे बनाए हस। त वेद पुराण कहत हे, बेटा ला धनवान मत बनाओ भैया, गुणवान बना दो। अउ गुणवान बना देबे ना, त सद्गुण से ओकर करा धन के आगमन होथे कहना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन धनवान बनाए बर जुटे हन। एक झन बेटा हे त ओकर बर बरोबर जमीन बन जाए, बिल्डिंग बन जाए, बने खाए कमाए। अरे ओकर किस्मते में नइ हे त काला खाही वो? है नी, ते ह मरत हस ओकर बर खाही कही। अब अपन किस्मत के चीज ला खाथे आदमी, काकरो किस्मत के कोनो लूट लूहूं कही ना, हाँ, बेकार बात हे, वो नहीं लूट सके। न दूसरा चीज ला ते भोग नहीं कर सकस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ? दूसरा के भाग में हे तेल ते थोरे पाबे, तोर ददा के बांटा में हे तेल ते थोरे पा जाबे। कइसे? बांटा जरूर ले लेथे जमीन के आदमी, लेकिन वो जमीन के उपयोग नहीं कर सकस। काबर? तोर किस्मत में नहीं हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। भगवान बनाए हे ना, सबके व्यवस्था करके बनाए हे। सत्कर्मी रहो, तब फिर धन के आगमन होही, अउ कुकर्मी रहो, त करोड़ों के संपत्ति ते फूंका जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रावण के 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, 1.25 लाख नाती, एको झन नी बांची। अउ सोन के महल रहिसे। हमन एदतकी बर सोन पहिरथन, तेकर बर अहंकार करत हन। हाँ? वो सोन के बिल्डिंग, अभी बइठे हो ततकी बड़, बड़े जान सोन के। तागा। अउ ये नान चन पहिरी ते, आन दिन मुड़ कान ढांकी अलग, आन दिन अइसे ढांकी, अउ नावा खिनवा पहिरी ते दिन अइसे करथे, अइसे। एला देखी दई कही, पानी चाहिए तऊ हला, कतका के आ कथो, काला बताबे बहिनी, आगी लगत हे, आगी लगत हे, ते कार पहिरत हस कथो। वइसे? हमन ले एक कनी चीज अहंकार हो जाथे, यही दुख के बात हे, है ना? भगवान के दरबार में याचना करो। मैं हर प्रसंग में बोलत रहिथों, कथा मन में, यूट्यूब में झलोक देखे होहू, है ना? भरे देवारी के दिन हमर मन कर कुछ नहीं रहिस हे। अब दोनों भाई माता पिता बीत गे, अब बीत गे तब पवन बड़े बबा घर गौरा गौरी बनाए। कोन मन? गौरा गौरी बनइया इहाँ दुए झन पहिली रिहिन हे, नारद भैया अउ लिखन भैया, दोनों मितान जाए बनाए। हमन भरे देवारी में, हाँ, 1 रुपया नहीं रहिस हमर मन कर, लेकिन कोई ल बताएन नहीं। अउ जा गौरा गौरी बनाते कर बइठे हन, सब झन चल दिन गा, ये बनइया मन झलोक चल दिन, हमन बइठे हन। त उहाँ कहा हे, हाँ, पवन बड़े बबा, जान रे, खा कहू, हमन तो खा डारेन बड़े बबा, अउ एक जुआर के बइठे हन ते खा डारबो, कते कर खाबो। बइठे रहे, अउ जो गौरी गौरा ल ओमन भोग लगाइन ना, हाँ, उही प्रसाद ल मैं पाएंव, अउ 3 दिन तक हमन हा बिना 1 रुपया पूरा देवारी नहका देन, उही दिन ले लक्ष्मी कृपा होय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमर घर में हम का खाबो, तेल दूसरा थोरे जानही, भाई, हमर किस्मते में नहीं हे वो दिन भोजन तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात तब वो जीवन में उतरथे ते बात ला, हाँ, वो चेताथे भगवान, देखो भैया, पैसा अउ धन के दुरुपयोग मत करो, अउ दुरुपयोग करबे तब वो 1 रुपया झलोक नसीब नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पिता के रहत ले हमला दुख नहीं होइस, लेकिन वो मन बीत गे तब हमन कामे नहीं करबो, थोरे मिलही। भगवान चेता दिस, देखो, दुनिया में जीना हे ना, त कर्म करना जरूरी हे, अउ कर्म करबे तब धन के आगमन होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब देखो भगवान के दया, जगह जगह जात हन, कथा बोलत हन, पैसा मिलत हे, लुगरा कपड़ा मिल, वो तो टिकान में लुगरा आथे, हमर घर पहिरे नहीं सकत। हाँ, अब भगवान कैसे दया, पहली तो एके दिन में कीर्तन बर जान, अब तो 9 दिन, 11 दिन, हाँ, ऐसे मोर कथा शुरू हो गए हे। आप मन के आशीर्वाद से अभी मैं सोमनी भोथली राजनांदगांव से 3 दिन के राम कथा बोल के आए। सुबह 10 बजे बैठन त 1 बजे आरती भंडारा, उहाँ 3 बजे बैठन त 6 बजे आरती, तोर घर में भात खा। तब दिन भर थोरे गांव वाला मन दिही, है नी? 3 दिन के अभी कथा, अभी चांपा में जाना हे, लॉकडाउन में कैंसिल हो गइस हे, तब मार्च में, अंतिम मार्च में फिर, हाँ, सेट हो गए 3 दिवसीय कथा, है ना? अभी 9 दिन के कथा हमला बिलासपुर से आगे जाना हे, कोरिया जिला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 9 दिन के राम कथा बोले बर, देखो भगवान के दया हे। हाँ, अउ सब आप मन के आशीर्वाद, अउ पहली सियान मन सब बतात रहिन, देख बाबू, तो ये तोर जन्मभूमि हे, अउ आज माघी पुन्नी के दिन आप ला आना पड़ी। अभी मोला नरहरा जाना रहिस आज, नरहरा, वहाँ धमतरी, नरहरा, वहाँ भांचा ल भेजे हों, अउ ते जा भांचा, मैं तो हरदी में आत हों कहे, त यहाँ हरदी में आए, अउ राजिम मेला में साल हमर कार्यक्रम लगे, सरकार दिही पैसा हमर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सरकार, हाँ, ये साल हमर मन करा कांटेक्ट करिस हे बघेल जी हा कि आपके कार्यक्रम 22 तारीख को 11 बजे राजिम में होगा भाई, और जो लगता है देंगे, कथे देबे, नहीं देबे, फोकट थोरे हो। ते प्रधानमंत्री हो, ते कोन हो? कइसे? त राजिम में झलोक हमर कार्यक्रम ये साल अब सरकारी हो जाही हमरो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये सब कृपा का करे? ये जन्मभूमि की, जन्मभूमि, कर्मभूमि। जन्म में जन्म ले डारे अउ कर्म ल नी बनाए त फेर वो आगे थोरे बढ़बे, गिरत जाबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो सबके आशीर्वाद ले बर ही आज आए हमें माघी पुन्ना, है नी, माघी पूर्णिमा भगवान से त आशीर्वाद मिलबे करही, आपो मन हमला आशीर्वाद दो, है ना, आगे चल के अउ, हाँ, बढ़ोतरी होत रहा है, हमर कथा बोलते रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब देन, हाँ, हमर परम पूजनी है नी, प्रातः स्मरणीय हमर मामा श्री, जे बड़ा कल्लई होके वो कथा ला शुरू करिस हे, आज वो प्रतिफल ला हमन भोगत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो संस्कार हम माता पिता से बनथे, माता पिता मन अच्छा रहिन हे तब ये संस्कार बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गुरु कबे त हमर ममा छरे, जहाँ भी जाथन, अभी भी हमन देवभोग एरिया में जाबो, अउ जहाँ जहाँ ओकर कथा हो हे, बिल्कुल वो पूछी ते हा हरदी वाला, हव, हव, हव भैया, ओकरे कृपा हे जो हमन आज चलत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर दीदी, हाँ, जे ह संस्कार ल बनइस, है नी? अउ वो माता पिता ल घलोक धन्यवाद हे, जे ह ओतका ओला पढ़ा लिखा के इहाँ भेजिस, है नी? अरे पढ़े च नी रहतिस त आंगनबाड़ी कार्यकर्ता कइसे बनतिस? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो हमरो पुरखा ल धन्यवाद हे, जे ओला पढ़ा लिखा के इहाँ भेज दिस, अउ वो ओतका बड़ मास्टरिन बन गे, अउ लइका मन ला शिक्षा दिस, अउ शिक्षा दे के आज हमू मन ला शिक्षा दिस, ते आज ये चलत हन, है नी? बहुत धन्यवाद हमर दीदी जी ला, अउ स्वर्गीय हमर मामा जी घलोक आत्मा शांति प्रदान करे भगवान। आज हमन कथा बोलत हन, अउ जहाँ भी ओकर आत्मा होही, देखत होही, त आत्मा शांति होत होही। कम से कम, अरे मैं पेड़ लगा रहे हूँ, ते आज डारा खांध मन तो कम से कम लामत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। ए बात विशाल, हाँ, भव्य कार्यक्रम अब हमरो शुरू हो गे दाई ददो। 11 दिन, 9 दिन, 3 दिन, 5 दिन, अइसे अब कथा हमन सब बोलत हन, सब आशीर्वाद आप मन के। ओकरे सेती मैं आज आए हंव माघी पुन्नी के दिन कि सबके आशीर्वाद हमला प्राप्त हो और आगे भविष्य में उज्जवल हो भविष्य। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। सुंदर रावण डंडा सरन गिरे हे माता पार्वती ला। आज देखिस रावण कहे लग गे, "अरे, अरे ददा से काम नहीं बने, दई से बनाना है।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चरण ला धर लिस माता पार्वती के। "माँ, कइसे आस रावण?" कथे, "कइसे आए हो?" कहे लग गे, "माँ, मैं शंकर जी करा रहे हंव।" "वो कइसे?" "एक झन तो बेटी देवा देवो।" "त शंकर जी ल नी कते गा?" कथे, "वो तो खाता फुल हो गे।" कथे, "ले मैं बोलती हूँ" किहिस वो। अब पार्वती जाके कहे लगे, "महाराज, अरे रावण आहे, त रावण ल दे देवो एको झन बेटी।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कहे लग गे, "ओकर खाता फुल हो गे, 1 लाख बेटा पाए हे, अउ भाग में बाल बच्चा नहीं, अउ नहीं हे तब अउ काला पाही।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त 10 घांव मुड़ी ल काट दिस महाराज। उत्तम कुल पुलस्त के नाती, अउ शिव बिरंची पूजे बहु भांति। शिव जी, हाँ, जेमन प्रसाद नी पाए हे, तेमन जाके भंडारा म भोजन पा लो दाई हो, है नी, कथा चलते रही। हाँ, अउ जेमन खा डारे हे, तेमन घर डहर मत जाव, ये डहर आव। अब तो बरा खा डारेन, कहीं घर भागबे थोरे बनही, है नी? हव, मैं इहाँ ल देखत हंव, रोड में जाही तेला चिल्ह लहूं। फोकट थोरे इहाँ खाबे अउ भागबे। मैं पहिली बताएंव, लाख काम छोड़ के भोजन करो अउ करोड़ों काम छोड़ के भजन करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेमन भोजन नी पाए, तेमन जाव, भोजन पाव, अउ जेमन भोजन पा गे, तेमन ए डहर आव। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान के दरबार में कथा चलत हे। हाँ, हमर पार्वती दीदी की तरफ से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। जय होवय मैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवय मैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया मैया, जय होवय ना। के है? चंद्रशेखर, हाँ, केहेंव तब आए हस। है नी, वो नाम लेबे ते हे आथे। हाँ, हाँ, हमर सरपंच महोदय के माता जी की तरफ से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। डर्रा डर्रा सब भौजी भौजी मन आत, झन कहाय कहे। हाँ, कन्हैया लाल के तरफ से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, हमर रजनी दीदी की तरफ से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर रावण माता पार्वती ला आराधना करे लगे माँ। हाँ, चमन लाल यादव परिवार की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। पार्वती ला आराधना करे लगे माँ, एक झन तो मोला बेटी दे देवो, 1 लाख बेटा पाए। हाँ, मामी जी की तरफ से द्रव्य दान अर्पण, गोपाल कंवर के तरफ से, सपरिवार की ओर से, हाँ, भूखऊ राम निषाद के परिवार की ओर से द्रव्य दान, हाँ, भगवान के चरण कमल में सज्जन वृंद के तरफ से द्रव्य दान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। निवेदन करत हे पार्वती मैया ला, एक झन तो मोला बेटी दे देते माँ, अइसे किहिस ना, तब कहे लग गे, पार्वती कहे लगे, "ए रावण, कइसने बेटी चाहिए?" हाँ, हम भौजी मन के तरफ से द्रव्य दान अर्पण हो हे, माता जी मन सब द्रव्य दान अर्पण करत हे, भगवान कल्याण करे। शिव जी कहाथे, रावण के भाग में पुत्री नहीं है, 1 लाख बेटा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक झन बेटी दे दे कहि कहा हे रावण। शिव जी कथे, ओकर भाग में बाल बच्चा नहीं है वो, अउ नहीं है तेला अउ काला दूं, 1 लाख पा गे, खाता फुल हो गे। अई त ब्रह्मा ल नी कहि दे, कथे ब्रह्मा आडरे के नी बनाए सकत हे, बिना आडर के काला बनाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन के मन दयालु होथे। हाँ, पार्वती कहे लगे, रावण, कइसने बेटी चाहिए बोल। शिव जी नहीं है कहाथे, लेकिन पार्वती तोला कइसने बेटी चाहिए तेला बोल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। माँ मन के मन ह दयालुता होथे। ददा मन नहीं है कहि दिस न कहीं चीज ला, त ते ओकर घर में चल दे, दे न भौजी का, हावे तो दे नी देस, नानही तो कहाथे। हाँ, पुष्पराज। हाँ, पुष्पराज दीवान के परिवार के ओर से, हाँ, दीदी मन के, मौसी मन के तरफ से द्रव्यदान, भौजी मन के तरफ से, अब सब तो उसने तो ही है। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सब द्रव्यदान अर्पण करे हे, भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। हाँ, अउ चढ़ात हो ते मन खा के ओ डहर मत जहू कहा। हाँ, भौजी जी की तरफ से द्रव्यदान। काबर भले पैसा चढ़ात हो, चढ़ात हो, लेकिन ओकर छुटान ल सुनहू त तो, है नी? खाना भोजन पहू अउ आहू, भोजन पा के सब लाना है। शाम तक अभी कथा चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कथा जेमन भोजन नहीं पाए तेमन जाओ, अउ भोजन पा गए तेमन एती आओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मंगल भवन अमंगल हारी। मंगल भवन अमंगल हारी। उमा सहित जेहि जपत पुरारी। उमा सहित जेहि जपत पुरारी। राजा राम जानकी रानी। राजा राम जानकी रानी। आनंद अवधि अवध राजधानी। आनंद अवधि अवध राजधानी। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम। सिया राम राजा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया निवेदन करे लगे, माँ, हाँ, एक झन तो मोला बेटी देवा देवो। शिव जी कथे, ओकर भाग में नहीं है वो। पार्वती कथे, कइसने बेटी चाहिए रे रावण, बोल। रावण बड़े ज्ञानी खड़े हो गए। अब पार्वती ल देख के कहे लग गे, हाँ माँ, तोरे जसन बेटी किहिस ओ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तोरे जसन बेटी, अउ तोरे जसन किहिस त तो रावण कहे लग गे, हाँ, तोर असन पुत्री चाहिए मोला। पार्वती कथे, मोर असन अउ दुनिया में कोनो नहीं है रे, मैं एके झन वन पीस किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। माता पार्वती असन अउ कोन रही गा? तब रावण ज्ञानी चरण ल पकड़ लिस माता के, माँ, त तिही मोर बेटी बन जा न दाई ददा। आराधना करत हे पार्वती के, चरण ल पकड़ के निवेदन। तब माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे। भजो, मैं देवता चघा दूं, मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि। सब देवता ल त हमन धर के घूमत हन। कइसे? वो बस्तर डहर जाथन ते हमन ला डर्राथे, वो कुड़ेरा वाला संग झन लागहू रे, देवता चघाथे कहे। हमन बस्तर डहर ला डर्राथन, ओती बड़े बड़े आंगा देवता। हाँ, लेकिन माता पिता सब डहर हे का? देवी देवता सबके। अइसे हरदी अउ छुरा, एकर ले बड़े अउ देवी देवता कहाँ पाबे? उही तो शीतला हे, सब जगह निवास। हाथ ऊपर, सब ल भजन करन। तुमन जहू ते मन जल्दी जाव न वो। दूसरा ल चल चल कहाथस, ते खाबे दूसरा खाही। हाँ, हमर रजकट्टी वाला भांचा के तरफ से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ फिंगेश्वरी ले दीदी मन के तरफ से, हाँ, सबो दीदी मन आ हे, अब नी चढ़ाही त कइसे बने? है नी, दीदी होय त कोनो होय। हाँ, दीदी मन कस वाली तरफ से द्रव्य दान अर्पण। हाँ, माता जी मन द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जाना हे तेमन जल्दी जाव, अउ सुनना हे तेमन बने बइठो। हल्ला कथा म बिघन आथे दाई हो, है ना? हाँ। भोजन पा जात हो तेमन जल्दी जाव, अउ भोजन पा के जल्दी आव, कथा चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण ला पकड़े, आराधना करे लग गे काका। माता पार्वती के रावण चरण पकड़े, तब माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष। ये हाथ अइसे, आज मांगे के दिन हे, मैं पहिली बताएंव का, जब तक हाथ ल अइसे नहीं टांगबे, नहीं मिले। दुर्गा दाई अइसे हाथ ल टांगे नहीं, कम से कम हमन तो दू ठन ल टांग सकथन, अउ बिना मांगे साग ह नहीं मिले। काकरो घर बइठे ल जाबे त दे न साग कही नी, त साग ला हाथे म देथे, धुन तरवा म मढ़ा देथे, धर कहिके। कम से कम हाथ में, हाथ ला बनाव। हाँ। हाँ, हाँ, चिन्हत हों, ते तो ओतकीच पन दिखथस मोला। मैं नानचन हों ना, तब ले ओतकीच पन हे ददा। छोटे आदमी बने, जादा नी झुके कनिहा मनिहा। हाँ, राजा राम भैया के ओकर दई तरफ से, आओ हमर, हाँ, अवध भैया घर के सब परिवार के ओर से, बहू छोकरी के तरफ से द्रव्य दान अर्पण, राम जी भैया के बहू, ओकर तरफ से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर सब ला टांग न, जे नी टांगही गोही छोही ले आ। अब कइसे नी टांग? अब्बड़ पिराथे भाई, कई ठन बरा खाए लागथे कथे। हमला हो हे तब जानत हन। है नी? अउ टांगली टीप छुआ करे लागथे नानमुने। कइसे? हाथ सब ऊपर माता बर, सब ला भजन करना हे शीतला माता के नाम से। तब दासो अंगुरिया के दाई, अरजी करत हूँ, केवला शरणा तुम्हारे हो माँ। दीदी तरफ से द्रव्य दान अर्पण। दासो अंगुरिया, ताली बजाओ, हमर पुराना सेवा हे, हमर गांव के। वो दुकारू राम गाथे ते जस वस नी होय, मैं बता देत। वो सिंगार लगाथे अउ पचरा ल गाथे। अउ हमर गांव हरदी हा सेवा के नंबर 1 हे, छुरा अउ हरदी, एकर से अउ नी बढ़े रहिसे। अउ उही हमर गुरु हे। पहिली हमन कहीं नी जानन त मांदर ल धर के छुरा के शीतला म सेवा करे ल जान। हमन मांदर धरइया रहेन, आज भगवान के कृपा देखो कथा बोलत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केसर निषाद के तरफ से द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वहाँ बड़े बड़े भजन करता रहिन, पटेल डोकरा, फिर पतराम बाबा, ये मन भजन गाय, दसों अंगरी ऐसे मिलना चाहिए, तब भगवान ला प्रणाम ह प्राप्त होथे दाई ददा। ये ताली ल बजाओ, सब ला भजन करना हे जोरदार। अउ जे ताली नी बजाही ना, ओला खेद दो। भजन नी करही त करगा ह काबर रही? सबो ल भजन करना हे जोरदार। त गा। दासो अंगुरिया के दाई, अरजी करत हूँ, केवला शरणा तुम्हारे हो माँ, मैया केवला शरणा तुम्हारे हो। दासो अंगुरिया के मैया, अरजी करत हूँ, केवल शरणा तुम्हारे हो माँ, मैया केवल शरणा तुम्हारे हो माँ। बालक बालक दाई मोर तोरे वो सेवका हे, सेवा नहीं जानना तुम्हारे हो माँ, मैया सेवा नहीं जानना तुम्हारे हो माँ। बालक बालक मैया तोरे वो सेवका हे, सेवा नहीं जानना तुम्हारे हो माँ, मैया सेवा नहीं जानना तुम्हारे हो माँ। मैया सेवा नहीं जानना तुम्हारे हो माँ। जानना तुम्हारे हो माँ। एको ठन सूजा हे का? सूजा? एकर बर कथों। अब बाना देबो तब फबही एला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती चरण पकड़े रावण, कहे लगे, "कइसने बेटी चाहिए?" कथे, "तोरे जसन माँ।" माँ मन के मन ह दयालुता होथे। रावण उसने किहिस नहीं, बेटी रूप में प्राप्त हो जा, तब तो शिव जी ल जाके कहे लगे, "महाराज, रावण मोला पुत्री के रूप में प्राप्त करना चाहत हे वो।" अइसे किहिस नहीं, शिव जी कथे, "वो पाँव परत हे, तेमे झन भुलाबे।" अला ला ला कथे, दोकहा ह किहिस। हव, वो अभी पाँव परत हे, अउ जही तहन अला ला ला कही। अई त हम थोरे अला ला ला कबो दई, वो अला ला ला कही त हमन खोली म खुसरे रबो कहा। हाँ, हाँ, हमर मामी जी की तरफ से अउ माता जी की तरफ से द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शिव जी कथे, "तोला मांगे ला हे।" हाँ, मोला कोन मांगे हे? अई त तहू काकरो घर नी चल देस वो। शिव जी घुसिया गे, "अरे तोला रावण मांगे ला हे, मोला कोन मांगे?" तब तो शिव जी कहे लगे, "कइसे नी मांगे हे माँ?" हाँ, हाँ, हमर बहिनी मन के तरफ से द्रव्य दान। हमरे गांव के हे मन, कुड़ेरा दादा। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण ल कहे लग गे, "तोल पुत्री रूप में प्राप्त होहूं।" अइसे कहिके शिव जी ल बतात हे, "महाराज, मोला पुत्री के रूप में प्राप्त करना चाहत हे रावण।" कहे लग गे, "वो पाँव परत तेमे झन भुलाबे, अला ला ला कथे। अ त ते लंका चल देबे त मैं कइसे करहूं? अई त तहू काकरो घर नी जात दई।" शिव जी कथे, "तोला मांगे ला हे।" हाँ। रावण ह मोला कोन मांगे? कइसे नी मांगे हे? 10 साल बीत गे, आज शिकारी अउ शिकन्नी ला बचन दे हस महाराज। शिवरात्रि के दिन के बात हे, शिवरात्रि। एक झन शिकारी रहय ते ब्याध हा बेल के रुख में चढ़े शिकार करे बर। अब अनजान में तरी में शिवलिंग रहय तेला नी जानत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। भाई शिकारी का काम, कोनो जीव ल मारना, शिकार करना, बेच के अपन जीवन यापन करना। वो शिकारी बेल के रुख में चढ़े रहय, ओतकी जुवार शिवरात्रि के रात के बात हे, ब्रह्म मुहूर्त 4 बजे के बेरा, हे नी? शिकार नी मिलिस त वो डारा ल टोर टोर के तरी में गिरइस गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अनजान में वो शिव जी हवे कहिके नी जाने, अब अनजान में बेल डारा ल गिरा दिस, बेल डारा ल गिरइस हे त शिव जी प्रकट होगे ददा। तब डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आप डमरू बोले। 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 डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आप डमरू बोले। हाय भोले डम डम आप डमरू बोले। प्रकट होगे शंकर जी, एती देख ना वो सांप निकले हे। अंते ल देखथस, ए दे, गला म सांप शंकर जी। अउ डमरू त्रिशूल धरे हे, शिकारी वो बेल रुख ले गिर गे ददा। शिव जी ल कथे, महाराज, ते मोर मर्डर वर्डर मत करबे। कहे लगे, बेटा, अरे ते भगत अस रे। शिकार कथे, प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। कहे लगे, शिकारी कथे, महाराज, मैं तोर तो जल नी चढ़ाएंव, ना अगरबत्ती नी जलाएंव, हाँ, ना गुलाल बंदन चढ़ाए नहीं हों, अउ ते प्रसन्न होगे, का कारण हे? कहे लगे, बेटा, आज शिवरात्रि के रात हे, अउ अनजान में मोर सर में बेल के पान ल चढ़ा दे, मैं प्रसन्न हों, मांग वरदान। कहे लगे, महाराज, तोर देस हे त जनम दे हस त जियत खात हन, मैं शिकारी जात हों अउ शिकार करके अपन जीवन यापन करत हों। हाँ, मोर घर में एके ठन कमी हे का? पुत्र कमी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। हाँ। शिव जी कथे, तथास्तु, जा, बेटा बन के आहूं तोर घर में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। ये कथा बोलत हों ते रामचरित मानस में नहीं हे ना, एमे खोलबे दो जनम के कथा हे पार्वती के, एक सती जनम अउ एक पार्वती जनम। अउ रामायण में का लिख दे तुलसीदास, जनम जनम तेरा घर हमारी। शिव जी अउ पार्वती कई जनम के रिश्ता हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। अउ शिव जी मुंड के माला पहिरथे ना, मुड़ी के माला, महाकाल के फोटो में देखो, शंकर जी के गला में मुंड के माला हे, त मुंड के माला कथे राक्षस के, पार्वती के मुड़ी के माला हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। जे घांव पार्वती मरथे, वो घांव कर मुड़ी ला हार बना के शिव जी पहिरे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। कोनो राक्षस के मुड़ी नी पहिरे हो। हाँ, अतक प्रेम करथे शिव जी। आज तक शिव जी सही कोनो गिरस्ती नी होइन, न पार्वती असन कोनो सती नी होइन। कतको सुंदर नारी रहय, वो नारी मर गे, त पति बर बेकार होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। अउ कतको सुंदर पति रहय, वो पति मर गे, त नारी बर बेकार होगे। वो मरथे तहां मन ओला नी सुहान, लेगोन गा खाए पिए के बेरा होगे। ओकर टूरा ह कहत, ओकर ददा मरे हे, ओकर बेटा कथे, "लेगो भइया, खाए पिए के बेरा होगे।" हाँ, दाई मन के तरफ से द्रव्य दान। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। ओकर बेटा कथे, ओला गरू गा, सगा मन कथे, "अभी त नी आए का जी सगा मन हा?" कथे, "उहाँ नी देखबो यार, मसान गड्ढा में सब झन गारी देथे, भइया, खाए पिए के बेरा होगे।" या, हाँ, जहिजात ले नाव वाव सब तोर होत ले ते ददा ददा केहे, मर गे तहन 1 घंटा नी सुहाय वाला। हाँ, ओकर घरवाली कथे, "लेगो बबा हो, खाए पिए के बेरा होगे हे," कहे। अब कइसे कहत हे, "मैं तोर सेती मर जातेंव, मैं मर जातेंव," कहे। नी मरे कोनो, ये दुनिया सब स्वार्थी भइया। जियत हे तब तक मोहल मोहल, अब मर गे तहन बेकार हे। देखो, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। हाँ, मर गे, अब मर गे तेला हमन छुआ मानथन। शिव जी संदेश देथे, देखो, शंकर भगवान में का चघथे? चिता के राख। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। मुर्दा के राख चघथे शंकर जी में, ओला गुलाल पसंद नहीं हे, हाँ, न ओला अउ सिंगार पसंद नहीं हे, केवल चिता के राख। कोनो मरथे तेला हमन छुआ मानथन, कोनो मर गे त ओकर लइका मन धर के लेगथे, काकरो मुर्दा जात रथे तेला हमन देखना पसंद नहीं करन, खुसर होथे। आथे ओला निकालत हे तेला देखत रह। या एक दिन तहू मरबे, कोनो नी देखही त। तहू ला त मरना हे, मर गे ते सव ह शिव बरोबर होगे, समझ जा। सव मतलब शिव, मर गे ते शिव बन जथे, समझ जा। है नी? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। जे अब प्राण ह निकल के माटी होगे, तेला छुआ मानबे जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमन जेला छुआ मानना हे, तेला मानन नहीं, अउ जेला, हाँ, नहीं मानना हे, तेला मानथन। मर गे ते पवित्र होगे। हाँ, अब मसान गड्ढा सबले बड़े तीर्थ हे, समझ जा। पहिली सती ल बिहाव करके लानिस नी शिव जी, त चल ना हमला पिकनिक घुमा किहिस। नवा नेवा नीन आथे ते मन कोनो पतोरा डेम जात हे, कोनो जतमई डहर झपात हे। नवा नेवा नीन बहू बेटी आथे ते मन नी, चल ना देखाबे नी। नी त मेकरी गार्डन चल, बेंदरा भलवा ल देखबोन कही। कइसे? तइसने सती घलोक जिद करिस शंकर जी ल, चल ना हमू ल घुमा कथे, शंकर जी ओला मसान गड्ढा म लेग दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आओ, मसान गड्ढा म काकरो माटी देवा हे तिहां लई छिता हे, काकरो चिता जले हे तिहां जलहा लूठा परे हे, काकरो धोती उड़ात हे, काकरो लुगरा फेंका हे। सती कथे, "कहाँ लान देव?" कथे, "इही तीर्थ स्थान हे।" तो कहाँ मइनसे भुंजा हे, माटी देवा हे तिहां लानत हस, सरी हड़ेरा कुड़ेरा परे हे तिहां। शिव जी कथे, "अरे दुनिया म कतको तीर्थ घूमे आदमी हवो, आखिरी म इहिचे आना पड़थे।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। ये सबले बड़े तीर्थ हे। एकरे सेती सुरेंद्र दुबे हे ना, हाँ, पद्मश्री कवि सुरेंद्र दुबे हा अपन कविता म लिख दे हे, कइसे, "मुक्ति धाम ला देखबे त भइया मरे के मन लागथे," कहे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एकरे सेती ओला मुक्ति धाम कथे। काबर? दूसरा जगह जाबे तोला मुक्ति मिले चाहे झन मिले, लेकिन मसान गड्ढा म जाबे त भगवान कसम तोला मुक्ति मिल जाही। हाँ, ओकरे सेती में कुड़ेरा दादर में मसान गड्ढा ल खेत बना दे मैं, जा। हाँ, 5 एकड़, एको कनी नहीं। उहाँ सब डर्राय, ते डर्रात रह के हो, 5 एकड़ खेत धर दे। वन अधिकार वाला वो, सरकार देत हे, एला कोन धरही? कथे, "हम धरेंगे।" त इहाँ भूत परेत रथे, कथे, "शंकर जी रथे, कहाँ भूत परेत रहे?" हव, तब अभी जाके हमन 5 एकड़ धरे सकते हैं, वो मसान गड्ढा डराय, तेला जमा देव मैं, जा। हव, अउ 3 बजे रात के मउहा बीन देथन, 10-12 ठन मउहा हे। लोग लइका सब धर के जाव रे, इहाँ कहीं देखे जाही कथों। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भाई वो पवित्र हे ना, सबले बड़े, हाँ, तीर्थ स्थान काला माने हे, उही ल अंतिम के अयोध्या जात चाहे मत जास, काशी जात चाहे मत जास, अउ जगन्नाथ जात चाहे मत जास, लेकिन मरबे त मसान गड्ढा जाबे जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। सबले बड़े पुण्य हे। अब मरथे तब चिता के राख ल शंकर जी म चढ़ा देथे, जियत जियत नी तरे, त ते मर जाबे तोर राख ल चुपर के तार दूहूं बेटा। अतका पन दयालु शंकर जी। हाँ, हमन मरथे ते आदमी ल छुआ मानथन, अउ बहिर के मुर्दा ल घर में लानथन। घर के मुर्दा ल बहिर में लेगथस, अउ बहिर के मुर्दा ल घर में लानथस। कइसे? सुकसी मुर्दा हे नहीं कथे। सुकुरदुम हो जाथस, बजार के दिन कइसे नपाथस? सुकसी मुर्दा हे नहीं कहा, जेला खाना हे तेला नहीं खाना हे, अउ जेला नहीं खाना हे तेला खाना हे, त मरबे त बाँचबे। कइसे? बोकरा बरस वरस करथे वो, बोकरा हा न तो बरस करे, न तो साबुन लाइफबॉय धर के तरिया जाथे का? न तो नहाय नहीं, न तो बरस नहीं करथे। एक दिन बरस झन कर जी। हाँ, वो तोर तीर में नहीं बइठे, दुखही के मुंह भाग ले बस्साथे ते। है बरस वरस नहीं करतिस या। एक दिन नहीं नहाबे, सरुत बदबू हो जाथे। ना ओला नहाय, ना बरस करे, तेला खाथन, बीमारी नहीं होई, का होई? मछरी, मछरी ते खखा के थूक दे तरिया म, लब लील दिही। अउ तुमन नी पतियाव, त कथा सिरही तहन थूकेच बर जहू ते तरिया म। ते थूक दे, वो लब ले लील दिही। उला सियान मन हाना बनाय हस तोरे, थूके ल चांटत हस। ते थूकबे तेल मछरी चांटत हे, मछरी ल ते चांटत हस। कइसे? गड़बड़ होगे ना? सूरा नायडू कथे। अउ गादी कोठ वाला सुकुरदुम हो जाथे। ते बिहनिया ल ढील दे, वो कतक धुले घूमी, कतक धुले रे मोर एरिया के। ओला आदमी जमाथे, तब जेला नी खाना हे, तेल खाबे, त कोरोना नी आही काय? ये कोरोना कहाँ ले आए? चीन ले। अउ चीन के मन मइनसे थोरे जी, वो तो पशु मसु ल खाथे, सांप डेड़ू ल खाथे, अउ सांप डेड़ू ल खाथे, मानवता ल खतम कर दे। बड़े भाग मानुष तन पावा, सबले बड़े उत्तम तन हमन ल बताए गे हे। अउ दूसरा चीज ल हमन खाबो, तब बीमारी नी आही त काय आही, तेला बता। कइसे? अइसे चेंदरा ल तोपात ते कहीं तोपास ओकर बबा नी बाँचत ते। वो तो तोर भीतरी में खुसर गे, ऊपर ल तोपे ल का होई? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब वो बीमारी ना मइनसे बर आहे, दूसरा जीव बर नी आय। कुकुर ला वैक्सीन लगत हे, कुकुर ला, दोनों ला गरम पानी पियात हे आजकल। हमर गांव का भट्ठा डहर ले आइन सब, वो कुड़ेरा दादर में, अउ भट्ठा डहर ले आइन तेल सब ल स्कूल में राख दिन क्वारंटाइन, अउ झिल्ली में दे भात ला, अउ झिल्ली म देत, झिल्ली म काला सांप खाबे, वो कोंटा मोंटा बाँच जाय, अउ ओला फेंके ना, त कुकुर दौड़त जाय। मैं कहांव, हे भगवान, ये मरही त मरही, ये कार खात होही, एक ठन कुकुर नी मरिस। वो कोरोना होय रही, तेकर जूठा ल खा दिस, हाँ? राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन, त तो डामर रोड में सुत देथे। आ चपक, तोर हिम्मत हे ते कहे। वो बड़े बड़े ट्रक चलत रहिथे, बीच रोड में सुत देथे नींद भर। अब हमीच मन ल मरे के डर हे, अब जे मरे के डर हे ना, तेला भगवान नी मिले हे आज तक। कोन ला मिलिस भगवान? भक्त प्रहलाद, जे चिता में बइठ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चिता में आगी में बइठही ते बाँचही, चल तो गैस सिलेंडर में बइठ के बता ते। हमन नान चन गैस सिलेंडर में नी बइठ सकन। वो चिता में बइठ गे, मरे के डर रहिस का ओला? नी रहिस, तब बाँच गे। सबरी जवानी से लेकर बुढ़ापा तक जंगल में समय काट दिस, बघवा खा देतिस, भालू खा देतिस, सांप डेड़ू चाब देतिस, कई ठन संकट, न उहाँ लाइन, न घर, न कुरिया, कहीं नहीं। तिहाँ समय वो बितात हे, काबर? भगवान ऊपर विश्वास करे। तब आजे आही, काली आही। सबरी जइसे भगवान ल याद करत हे, आपो मन बलाव दाई ददा, आपो जीवन में भगवान के निवास हो, सब ल ताली बजाना हे। आजे आही, काली आही, संझा आही, बिहनिया आही, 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 मोर घर राम जरूर आही। आही, मोर घर राम जरूर आही। आजे आही, काली आही, संझा आही, बिहनिया आही, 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 मोर घर राम जरूर आही। आही, मोर घर राम जरूर आही। फुटहा करम ला मोर बनाही, मोर घर राम जरूर आही। आही, मोर घर राम जरूर आही। भगवान ला सबरी घर में आना पड़ गे, काबर? प्राण ला सौंप के याद करत हे ना वो। तब तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम। तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम। दीन दुखे के। हाँ, हाँ, हमर बाबा जी की तरफ से, बाबा जी छुरा वाला, राजमहल वाला, है नी? अब मामा कहि देथों त समझ, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला अच्छा तरह याद हे, एक घांव माघी पुन्नी बर इहाँ रहेन, मैं ओ समय छोटे रहे हों, हमर गंज बड़े दई के मृत्यु हो गे रिहिस हे। अब इहाँ ले भंडारा में, हाँ, भोजन पाए बर गेन ना, त संग में, हाँ, विधायक महोदय के पाछू पाछू महूं गेंव। अउ जइसे बर रुख कर खड़े होइस हे, अउ घर ल देखिस अउ कहे लग गे, "इकर तो गंज दीदी रिहिस का जी?" कहिस, है नी? उही दिन मैं समझ गेंव कि हव, हमन माँ मन हा भैया कहाय तब कारण उही हे कि भाई अउ बहिनी, है नी? आज भी, हाँ, वो प्रभाव बने हुए हे। अब मैं कभी भी कहाँचो भी संबोधन करे हों, त केवल मामा जी से ही संबोधन करे हों। काबर? हमर राजू राम मामा रिहिस हे ना, हाँ, त भैया सिवाय बाते नी होय ओकरो से, काबर हमन छोटे रहन तब सब जान, है नी? अउ खास करके इहाँ हरदी के राजमहल में मैं छोटे रहेंव त हमर दिनेश मामा जी रिहिस हे, हाँ, दिनेश शाह जी, त वो ह मोला पार्ले बिस्कुट अब्बड़ खवाय। हाँ, ओकरो गुण लगे हे, काबर हमर पिताजी सन जान, तब आ भांटो बइठ, त जाम रुख में ओमन दोनों झन बइठे, हाँ, अउ मैं रों तहन पार्ले बिस्कुट मंगा दे, ओ दारी अब्बड़ नौकर चाकर रहा राजमहल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हमार, हाँ, ओंकार साय शाह मामा जी राजमहल के ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपया हमन ला आशीर्वाद प्रदान करे हे। प्रेम से बोल उसकी जीवन भक्ति की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। पुष्कर थ्रू के तरफ से 50 रुपए द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल उसकी जीवन भक्ति की जय। जय। मन मंदिर में हरि को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में हरि को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। ओ, अच्छी बात। तहू मन खड़े होते मान कथ। ईच मन ठेका ले हे जी। है नी, सबो तो भोजन पाहेन ददा, सबो ल भजना हे, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, जहाँ हो तिहींचे ल भजन करो। आज मैं का बताए हूँ, मैं मांगे चला आए हूँ, कहो ना, सब ताली बाज गे, त सबके आशीर्वाद। आशीर्वाद मोला मिल गे, बस ओकरेच कारण आए हंव। हव। ये नी तो आज नरहरा म मोर कार्यक्रम रहिसे, उहाँ भांचा ल भेजे हों, ते जा भांचा, मोला गांव जाना हे कहे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात, मैं आशीर्वाद ले बर ही आए हों, सब ताली बजा के भजन करो, तो आशीर्वाद हमला प्रदान हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, "अरे रावण, जा, हाँ, तोल पुत्री रूप में प्राप्त होहूं।" शिकारी ल तो शंकर जी वरदान दे हे कि तोल पुत्र रूप में प्राप्त होहूं कहिके, अउ 10 साल बीत गे, गांजा मांजा ल पी के भुला गे ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हुमन, सुमन के तरफ से द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 साल हो गे, भुला गे, पार्वती उही ल सुरता करवात हे। तोरे सही, तोला तो शिकारी मांगे पुत्र रूप में, अब आज 10 साल हो गे, गांजा मांजा ल पी के भुला गे। शिव जी कथे, "वह 10 साल के खोधरत हस, नी खोधरबो, हमला जान नी देबे त।" कहे, माता मन के कहीं बात ल नी मानबे ना, तहन वो पुरुष के गलती ल खोधरथे हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, अउ तुमन नी पतियाहू ना छोकरा मन, त काकरो लींबू ल चोरा के लान लेबे। लींबू ला, काकर लींबू कथे, गौंटिया घर के, चुपे रहे रहे। वो लींबू के चोरात ले कहीं नी कहाय, सिरात ले, चटनी के सिरात ले, अउ जे दिन चटनी सिराही, ते दिन कही, "तोरे सही लींबू चोट्टा गदर के।" वो खोल दिही, माता मन ला सराप हे ना, कोई चीज हे उनकर से नी छुपे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ए बात पार्वती घलो कहत हे, "तोरे सही 10 साल हो गे बीत गे, 10 साल के खोधरत हस, नी खोधरबो, हमला जान नी देबे, ले भाई जा वरदान दे दे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण ला कथे, "ए रावण, इही दिन के आज जा बेटी रूप में प्राप्त होहूं, मेरा आशीर्वाद हे, जा।" अइसे किहिस नी, तब तो रावण खुश हो गे, पांव परिस, अला ला ला कहिके रेंगत हे गा। शिव जी कथे, "देखे, ओ दे, अला ला ला शुरू हो गे ओकर।" अब जात रहे रावण, तब पार्वती कहे लगे, "महाराज, मैं तो वरदान दे डारे हूं कि बेटी रूप में प्राप्त होहूं कहिके, अउ रावण बड़ा ज्ञानी हे, मैं जनम लूहूं अउ लीला नी करहूं, त फेर का काम के?" वो तो पार्वती कहिके जानत हे, अउ जनम लूहूं अउ पूजा करे के मारे ठिकाना जमा दिही मोर, तब कइसे? बेटी आय कहिके जाने, लेकिन पार्वती जनम लेथे कहिके मत जाने, ओला भुला जाय किहिस नी। शिव जी कथे, "ओमे कोन से बड़ भारी बात हे, याददाश्त भुलाय के मंतर पढ़ देथों।" शिव जी हाथ ल अइसे करिस ददा, "एक दो त्री, 50 दो मेरी" कहि। कइसे? देवता मन अइसे करथे त इहां फोकस निकलथे। देवता मन के मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखे हो। अंधियार होतिस त दिखतिस गा एको कन। जइसे फोकस परिस हे, रावण पार्वती जनम लिही कहिके भुला गे, केवल बेटी अही कहिके जानत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर कुड़ेरा दादर से गुलशन कुमार जगत के तरफ से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मन आनंद हो गे, रावण चले लग गे लंकापुरी। त गा लंकापुरी को, अजी लंकापुरी को, जावा ना लागे राम। जावा ना लागे रावण। आत्मा, आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। जो जैसा कर्म करते हैं, जो जैसा कर्म करते हैं, वैसा फल पाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। आईना वही रहते हैं, चेहरे बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। रावण लंका चले लग गे, मंदोदरी देखत रहय, "आओ महाराज आओ।" आगे वो कथे, "हव, त वरदान मिल गे।" कइसे? "अरे, ई दिन के आत ले बेटी अही, अउ बेटा आ जाही त कइसे करबे?" कथे, "तोला तलाक दे दूहूं," किहिस। अब एकाक लाख टूरा टूरा होहे त नी बनत हे। पार्वती कहे, "बेटी अही," कही। "सही कथस महाराज?" कथे, "हव।" तब तो समय बिताए लगे लंका में पार्वती अउ, हाँ, शिव जी कैलाश में अउ लंकापुरी में रावण अउ मंदोदरी समय बितात हे ददा। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत, बीते रे बहुत दिन, बीते बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर द्वारका कंवर जी, हमर बड़े भैया, हाँ, कंवर जी, द्वारका कंवर जी, विद्युत विभाग से गरियाबंद निवासी, हाँ, वो तो हमरे गांव के, लेकिन अभी सर्विस में ऊंचे। हाँ, ओकर ओर से 251 रुपये द्रव्य दान अर्पण। चुमन साहू के ओर से 51 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल उसकी जीवन भक्ति की जय। सुंदर। रावण 1 महीना, हाँ, 2 महीना, 3 महीना, साल भर के समय बीतो बीतो होइस हे। पार्वती मैया शिव जी ल कथे, महाराज, है नी? हाँ, समय आत हे वो, मैं जांव वो लंका। कहे लगे, टिंग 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 मत करा, त तिही बड़े बन जाबे। अरे मैं पहिली जाहूं त ते जा ना, तोर समय नहीं दई, कब जाबे न कब। शिव जी ल कथे, ते जाबे तब मैं जाहूं महाराज। कथे, ले ठीक हे भाई। अरे शिखंडिन के माता के ओकर गर्भ ल पवित्र कर दे, जेकर बाल बच्चा नहीं हे, तेला दुनिया अब्बड़ ताना देथे। ए बंझनी हे, एकर हाथ के पानी पीना पाप, एकर मुंह देखना पाप। हाँ, कोनो लोग लइका ल जान नहीं दे, ओकर झन जा रे। लोग लइका नहीं ते दुखही का जानही। या बाल बच्चा देना भगवान के हाथ बात। काकरो कहे ल काकरो पुत्र नहीं आय, काकरो कहे ल काकरो शादी नहीं होय, न काकरो कहे ल कोनो मरे नहीं। उसने होतिस नहीं दुनिया में सबके, हाँ, सबके दुश्मन हे, मैं बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सास के बहू दुश्मन, बाप के बेटा दुश्मन। कैसे? बेटा कहाथे, डोकरा कब मरतिस ते सब्बो जहिजात मोर होतिस। है नी, वो बहू कहाथे, कब मुर्दा निकल जातिस हे। रात दिन खांसाथे या खायच के जुआन कहे। अब तीजा जल्दी बहू ना, त सास ल तो ओखी मिल जाथे। कहाँ कहाँ दुखही गे, हमन मरत रबो, हपटत रबो, रांधत रबो, सरी बुढ़ात हन ते हे। उही छब हा तीजा आगे वा, तोर बहू दूसरा उ आगी लगाय ल जाथे, भोरहा मत रहो। वो तोर बने कहाथे कबे, तोर डहा ले सुनही तान, वो बहू आही तान, वहू डहा लड़ा दी। हमन आजकल हमर हितैषी समझथन आदमी। अरे दुनिया केवल मतलबी हे भैया, अपन अपन परिवार ला संभालो अउ रिश्तेदारी हे तिही ल सही समझो, दूसरा आगी लगाय काम करथे समझो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सास घर में रांधत हे, बहू तीजा गे हे नी? हाँ। तीजा गे हे, तब वो सास ल कही, आगे तोर बहू, नी जानत हस, परोसी आही तेला नी जानबे, जान सुन के गे हे आगी लगाय बर। आगे या कत काला ही दुखही, उहिचा ओकरेच मइके या, हमन हपटत रबो, मरत रबो। अउ सब झन तो आथे दई तीजा, वहू नी आ जातिस का। एती आगी धरा डारी। अउ तीजा ल आही तान वो बहू ल कही, वा, तोला त अब्बड़ बखानत रहिस रे। तोर सास ओकर मुर्दा निकल जातिस दुखही के। अपन नी जाने त नी जाने, तो सब झन जही त हमन नी जाबो या तीजा पोरा, एको दिन नी रबो त का हो? ये होगे ना लड़ाई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये दुनिया केवल लड़ाई काम करथे, है ना? सज्जन वृंद मन कथे, देखो भैया, ये दुनिया के माया के बाजार हे, सुनो सबके, लेकिन चनो मन से। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। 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 आना जाना लगे लगातार रे संगवारी रे, गाले हरि के गुणगान। संगवारी रे, गाले हरि के गुणगान। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। दुनिया माया के बाजार, छुटही माया के। हाँ, कई झन ला कोई मतलब नहीं हो, जतका जुआन ले आहे, वो लार बोहही तेला नहीं जाने हो। हाँ, त काला उसने मन देखाउल मत दे, मोला डर लाग। ये लीले लुलाए बर आहे का? ये ताली ल बजाओ, उसने मुंह कान ल मत फारे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जेमन भोजन नहीं पाए हो, तेमन जाके अउ भोजन प्राप्त कर लो। हाँ, भंडारा से सूचना आहे, जेमन नहीं पाए हो, तेमन भोजन पा लो। हाँ, श्री राम किशन ध्रुव अउ श्री लिखन कंवर के तरफ से। हाँ, राम किशन ध्रुव, हमर गांव के रावण बने हो। रावण के कथा चलत कई कोहू चढ़ात। है नी? हमर गांव के पहले नंबर के रावण हे, ये क्षेत्र में नहीं हे उसने। श्री राम किशन, हाँ, हमर भांटो हे, है नी? अब उही हमन ला सिखोय, "चल बा," अइसे कहे, "चल पाठ करबे," अइसे कहि के ले गे वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब उही हमन ला लीला म पाठ करे सिखोइस हे। वो करा में वो रहिस हे, वो हमन ला नाने, है नी? तब पहली बार संगीत में पाठ करे, हिरण्य कश्यप के पाठ, मोला। हिरण्य कश्यप के, अब ये होलिका बने रहिस हे, हमर छोटे वो होलिका बने रहिस हे, हिरण्य कश्यप, है नी? अब पाठ करे, अब पाठ अइसे होइस भगवान के दया से, त जब पाठ होइस लीला म ना, त गांव के मन नी जानिन के कहाँ के लइका ये मन कहे, एला किराए म नाने होही कहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उस समय संगीत में पाठ करे, हमर गुरुजी पढ़ात रहिस देवांगन गुरुजी, ते जिद कर दिस मैं छुरा में लीला लेग के रहूं कहे। अब 1500 इनाम पाए रहेन हमन, गुरुजी के हाथ में हमन ला जे पढ़ा रहिस हे, हाँ, स्वर्गीय परम पूजनीय हमर गजानंद देवांगन गुरुजी, हमन लीला म पाठ करेन, त 1500 रुपया इनाम हमी मन ला मिले रहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब आज भी हमर गुरुजी मन जतका पढ़ाए हे, छुरा वाला मन, सेन सर हे, तारक सर हे, ये मन यूट्यूब में देखथे मोबाइल में, अउ संघर जाबो ना, तब वो गुरुजी मन पैसा देथे, निकालही। अउ कइसे करथस गुरुजी? कथों, "नी यार, मैं देखथों मोबाइल में सब देत रथे, त मोरो मन नी माढ़े, ए ले धर।" आज भगवान के दया अइसे जे हमन ला पढ़ाए हे ते गुरुजी मन हमन ला पैसा देथे, मतलब पैसा के कीमत नहीं हे, आशीर्वाद के बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हमर श्री राम किशन, हाँ, उर्फ रावण भांटो कहि दे, समझ जा, है नी? ओकर तरफ से, अउ श्री हमर लिखन बड़े भैया, हाँ, लिखन राम कंवर जी, ओकर ओर से 51 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ। हाँ, माता जी मन द्रव्य दान अर्पण करत हे। नीलकंठ साहू अउ प्रदीप साहू तरफ से 101 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, दाई मन के तरफ से, हमर भौजी मन के तरफ से द्रव्य दान अर्पण। लालो, लालो, सब कमाए हे तेल कहाँ कर, है नी? हाँ, हमर बड़े भैया टीकम मरकाम के सब परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल। सुंदर। हाँ, जेमन भोजन नी पाए तेमन जाओ, घर जात हो। बने कथों मैं, घर जात हो का कही? अउ घर जाहू त हमू मन उठबो, का करबो? हाँ, जल्दी खा के आओ। अउ खा डारे तेमन ए डहर भेजो भंडारा वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मामी की तरफ से, हमर बेटी की तरफ से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। भोजन नी पाए तेमन जाओ, भोजन पा गे तेमन आओ। प्रेम से बोल शीतला मैया की जय। जय। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। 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 बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, ले भई शिखंडिन के गर्भ म जाओ। शिव जी ल कहे लगे, पार्वती कथे, महाराज, दो जनम ले मोला शादी करे, त खाली वो खसर्रत जाई, राख ल चुपर के आय। जिहाँ बरात गिन ते घरो घर कपाट लग गे। दो जनम में, पहली जनम में, सती जनम में मोर पिता तोर सम्मान नी करिस, अइसने गौरिया ल मैं दमान बना डारेंव कहे। दूसरे जनम में हिमांचल नगरी में गे, त सांप डेड़ू राख ल चुपर के भूत परेत ल धर के गे, घरो घर कपाट लग गे। त ये दारी मोला राजकुमार के रूप में प्राप्त होबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। राजकुमार के रूप में। शिव जी कथे, ते कइसे गोठियाथस वो? है नी, मैं तो गरीब घर जनम लेत हूँ, अउ शिकारी घर, अउ कहाँ के राजकुमार? एक घात इच्छा ल पूर्ण कर, खाली खसर्रत बन के आथस, ए दारी राजकुमार बन के आबे महाराज। शिव जी कथे, ले भई, एवमस्तु तथास्तु, ए दारी तोला राजकुमार के रूप में प्राप्त होहूँ। शिव जी आशीर्वाद दीस, अउ शिखंडिन के गर्भ में प्रवेश करे लग गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रातों रात 10 महीना के गर्भ काकर? माँ शिखंडिन माता के। भाई भगवान के देर हे, अंधेर थोरे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिणी अति प्यारी, सहज सुशील। अइसे सिकंडीन महतारी गर्भवती रथे, ते माता मन अति सुंदरी दिखथे। हाँ, अति सुंदर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अब गर्भवती हे, ते माता मन ला वजन काम नइ करवाना। तोर वंश में दिया बरइया नाना थे, कम से कम घर के काम बूता ला हल्का करो, करतब बनही। त कहाँ पाबे, आजकल सास मन त अपनी तपत हे, हे नी? सास मन चल चल, रोजगार गारंटी ल कोन फेंकही दई, मन मरत रबो का का। वो बरोबर भी हम रेंगे ल नी सके, तेर तरिया पार में चढ़ाथे, अइसन नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गर्भवती रथे ते माता मन हर चीज ला ध्यान देना चाहिए, खान पान। पहिली गर्भवती रहय ते माता मन संयम में रहा, तब लइका मन ठोस हे। आज ले सियान मन 70 साल, 80 साल के हो गे, वो मेहनत करही तेला आजकल के जवान मन नी सकन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पहिली गर्भवती रहय त ठोस रहय ओमन माता मन, काबर खान पान में संयम, अब के मन लेदरी हो गे। मनमाने बोझही त लइका गेदगेदहा नी होही त का होही? पहिली के मन नियम में रहय, एक थारी निकाले भात खाए बर, ओकर सास कहा, "जादा मत बोजत रह, लइका ह लदा जाही तोर का जाही, नी खाए जादा गा, धक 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 हो जाए।" कइसे दिखथे या, धक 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 लागथे बहिनी। त एको कांवरा नी खात रे, कथे पसिया ल पीथों काहे। पसिया ल पसाए, अउ कुनकुनहा पसिया अतका मतका सीथा। हाँ, गुरुजी की तरफ से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हाँ, हमर श्रीमान भुवनेश्वर ध्रुव जी सचिव महोदय कुड़ेरा दादर के सब परिवार की ओर से द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। एक थारी निकाले खाबो कहाय, ओकर सास गारी दे, "जादा मत बोजत रह, लइका ह लदा जाही तोर का जाही, नी खाए गा, लीडिंग लाड़ंग हो जाए, धक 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 लागथे दीदी" कही। एको कांवरा नी खाते रे, कथे पसिया ल पीथों, गरम पसिया, कुनकुनहा पसिया, अतका मतका सीथा ओला पिए। त तोर सहत ल पियत हस, ओ केवरी लइका सही, पेट भीतरी में ते हे। अउ जरे ओला, अउ जरथे त एती तेती घुसथे। हे भगवान, जरत हे भगवान कही। अउ एती तेती घुसथे, तेला दाई मन कथे, "खेलत हे या खेला, कहीं प्ले ग्राउंड खेलही, इहाँ खेल मैदान हे का? हाथ गोड़ लमाए के जगह नइ हे इहाँ।" जे विज्ञान पढ़े ते जानही, जंतु कोशिका, पादप कोशिका। हाँ, मोस्ट एमपी प्रश्न, फाइनल के आत ले काम ही हो। हाथ गोड़ लमाए के जगह नइ रहा। तेला पीथे त जरथे एती तेती, जरथे तेला कथे खेलत हे, नी खेले, जरत हे ओला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब नी खेले तब हो गोठियाथे कई झन। दू तीन दिन हो गे बहिनी नी खेलत हे। हे नी, पसिया ल पी, अभी खेलही, काबर नी खेलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 महीना में प्रसव आगे ददा, जनम होगे काकर, सिकंडिन के गर्भ से शिव जी के पदार्पण होथे। एक जनम राजकुमार, एक जनम राजकुमारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? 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 अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। ज्ञान गंगा में नहाए नहीं, तला फुकट गंवा डारे रे। फोकटू जनम गंवा डारे ना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, जनम ले डारिस लइका, अउ लइका ल देखिन त मन आनंद, जोरदार, गोरा नारा लइका, आँखी मूंदो मैं लइका बना, आँखी मूंदो ना, नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दुमरी, जल्दी से लइका बन जाए। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, त हो जल्दी बन ना। अब मंतर जंतर लागथे वो लइका बनाए बर। ये दे, ये लइका के मुड़ी, लइका के हाथ, ये लइका के गोड़। ये दे, हे नी, बाबा सूट पहिरे हे लइका, झबला वाला। ये लइका के गोड़ हे, लइका के हाथ, लइका के मुड़ी, जोरदार लइका, गोरा नार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहे ना, अउ दांत नइ हे त दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा। अरे मुंह नी जुठारो, थथेली एको कनी, डाढ़ा आगे हे ते ह। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। बरा वरा नी जमे भोभला से, गब ले डार चुप मसक मत गोठिया। सबो चासनी बोहा जही, काला ठिकाना परही। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे तब रसगुल्ला खा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोरा नारा लइका, अउ लइका ल देखी तब कर्पूर गौरम, करुणावतारम। शिव जी एको कनी गोरा नहीं हे दादा, कर्पूर गौरम। हवा। हाँ, हमर सिवनी वाला चाचा श्री की तरफ से, हाँ, जयराम जगत परिवार की ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। जोरदार गोरा नारा लइका, शंकर जी अतका गोरा हे, त ओकर असन गोरा पुरुष नहीं। हमन नारा लगाथन, तेमन गलत बोलत रथन। बोल बम जाथे तेमन, ये हो, का हो, भोले बाबा के जय हो। गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे, कते कर करिया हे? मरे बर हे का? कर्पूर गौरम, ओकर असन गोरा पुरुष नहीं हे दुनिया में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिकारी अउ शिकन्नी देखिन ओ बालक ला ना, त मन आनंद होगे। छठी करम करे बर अपन परिवार मन ला सकलिन गा। बनवासी मन सकलाइन, कहे लग गे, 5 दिन में तो समाज ला बैठारे बर व्यवस्था कर ले भैया। वो तो शिकारी हे, कहीं चीज ला मारे बेचे तब ओकर जीवन यापन चले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात के शिकन्नी ल कथे, शिकन्नी, आज मैं शिकार करे ल जाहूं अउ शिकार में, हाँ, जो भी मिलही उही ल बेच के अपन जात करम करबो कहि कहे लग गे गा। शिकन्नी ल कथे, महाराज, जात हो शिकार में, त आन दिन रात भर रहव, आज, है नी, आज रात में आ जाहू, जैसे शिकार मिलही त वापस आ जाहू, तोर पुत्र अउ मैं घर में अकेली हन कहि के शिकारी ल बताए लग गे। शिकारी कमर में तलवार, तरकस में बाण, धनुष धरिस अउ चले लग गे ददा कहाँ। वाह, सोन साय भैया की तरफ से 50 रुपये द्रव्य दान। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चले लग गे शिकारी जंगल में, हाँ, शिकार करे बर। चलते चलते, चलते चलते घनघोर जंगल में पहुंचे। चलते चलते, चलते घनघोर जंगल में पहुंचे हैं। घनघोर जंगल में जा करके, घनघोर जंगल में जा करके शिकार वहाँ पर करते हैं। चलते चलते, चलते चलते घनघोर जंगल में पहुंचे हैं। प्रभु राम के सहारे, भगवान के सहारे जीवन जिया करो, प्रभु को भजा करो। प्रभु राम के सहारे, भगवान के सहारे जीवन जिया करो, प्रभु को भजा करो। जीवन जिया करो, प्रभु को भजा करो। जीवन जिया करो, प्रभु को भजा करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिकारी शिकार करे बर जात हे, बड़े जान सरोवर रहय तिही कर माचा बांध दिस ददा। अब माचा बांध के चघ गे, रचरचात ले कनपट के जात ले बान खींचे। अउ सरोवर में नजर लगा हे, कोई जीव पानी पिए ल आही, उही ल शिकार बना के अपन छठी करम करहूं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मजाल हे वो दिन कोई जीव पानी पिए ल नइ आय। आधा रात होगे, माचा म शिकारी चढ़े, धनुष बान ताने हे। अरे कोई तो पानी पिए ल आतिस, उही ल मारतेंव अउ मोर बेटा के छठी करम करतेंव। बेच के शिकारी वो, अउ शिकार करके ओकर कर्म हे वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आधा रात बीतिस, ततकी जुवार पहुंचे लग गे कोन? अजी जंगल के राजा, जंगल के राजा, अरे बघवा आगे भैया, बघवा आगे भैया। शिकार करने, जय हो। शिकार करने हवन लागे राजा, हवन लागे राजा। शिकार करने, शिकार करने हवन लागे राजा, हवन लागे राजा। राम राजा राम सीताराम राजा राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बघवा घलो खाय पिए नइ हे। राजा कोन ल कथे? जे अपन मन से चलथे तेकरे नाम राजा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो मरे रथे तेला नइ खाय वो राजा, अपन हाथ से शिकार करही तिही ल खाही बघवा, तब ओला राजा कथे। ये थोरे चितवा रेड़वा बस्सात रही तेला तीरत रहिबे। हे नी, कोनो मार के तिही खात हे। राजा उसन नी, अपन हाथ से शिकार करथे अउ खाथे, तब राजा कथे ओला। बघवा जलोक शिकार नी पाहे ददा। अब वो भोजन पाहूं कहिके वो देखत हे, अरे कोनो जीव पानी पिए ल आही, उही ल मैं ह दबोच के मैं खाहूं कहिके। वहू देखिस त बइठे हे भतका में, वो शिकारी वो बघवा ल नी जाने, न बघवा वो शिकारी नी जाने। अउ दोनों के नजर कहाँ गड़े हे? सरोवर में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ सरोवर ला देखत रहा ओतकी जुवार, अर्धरात्रि के बात, हिरन के झुंड, पानी पिए ला आत हे हिरन मन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अउ सबले बड़े हिरन रहत हे आगू में, सब झन पाछू में। अउ हिरन जइसे पानी पिए ल ढुकिस हे, वो तो ताने रहा धनुष बाण ददा, एती बघवा पंजा निकालत हे, खाना हे ददा, धरना हे कहि। भूख वहू मरत हे। शिकार करथे तब ओकर पंजा निकलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जब अइसने चलही ना तो पंजा दबे रथे, अउ जब शिकार करना होही तब पंजा निकलही, आहा बड़ बड़ ओकर पंजा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, जेला धर दिही तो बाँचने वाला नहीं। जइसे पंजा तैयार करत रहय, ओतकी जुवार शिकारी के बान छूट गे ददा। अब बान छूटिस तब तो हिरन ल परिस पहिली वाला, जे पानी पियत हे। भड़ाक ले गिर गे, कांड़ परही त बाँचही, ए पार ले पार छिलंग गे कांड़। अब पट ले गिर गे हिरन। अब जइसे हिरन गिरिस हे, अउ रहत हे हिरन मन भर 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 सब भागे लग गे। बघवा दौड़हूं कहत रहत हे, कथे, "हाँ, एकर अउ दूसरा जीव हे तइसे लागथे। अगर मैं जाहूं त महूं ल मारही।" तब रुक जा किहिस। बघवा फेर बइठ गे। शिकारी जइसे शिकार करिस हे, ओकर पत्नी के बात याद आए लग गे। कहे रहय वो महाराज, आन दिन शिकार में जाव त रात भर रुक जाव, आज शिकार मिलही त वापस आ जाहू। काबर? तोर घर में तोर पुत्र अउ मैं अकेली हंव। इही बात ला याद करके शिकारी कथे, अब तो शिकार तो मिल गे, अउ रात भर इहां रहि का करहूं? त धनुष बाण ला उ माचाच में छोड़ दिस शिकारी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अउ उतर गे माचा ले, अब माचा ले उतर के चले जात हे कहाँ? हिरन मरे हे ते करा। ओतका जुवार ले बघवा के नजर हा, वो हिरन मरे पर रहय तेला देखत रहय। अब जइसे शिकारी गिस हे, बघवा के नजर शिकारी ऊपर पड़ गे। वाह रे शिकारी, अभी मैं अगवातेंव त मोला शिकार बनाते, आज तोला मैं शिकार बनाहूं। अरे पीछे से जी वार किए, शिकारी को जी दबोचे। पीछे से जी वार किए, शिकारी को जी दबोचे है। अरे प्राण पखेरू उड़ चले। प्राण पखेरू उड़ चले। अरे रुधिर पी कर चलते हैं। पीछे से जी वार किए, शिकारी को जी दबोचे है। ओहो मोरे राम, कैसा जादू डाला। ओहो मोरे राम, कैसा जादू डाला। कैसा जादू डाला, कैसा जादू डाला, कैसा जादू डाला, कैसा जादू डाला। ओहो मोरे राम, कैसा जादू डाला। ओहो मोरे राम, कैसा जादू डाला। बोल दुर्गा मैया की जय। शिकारी ल दबोच दिस, गला फाड़ दिस, पेट भर लहू पीस, बघवा चल दिस। हिरन झलोक मरे परे हे अउ शिकारी झलोक मरे परे हे गा। रात बीते लग गे सिकन्नीन, होइस सुबह त तो बांहा फड़के लग गे, आंख फड़कत हे, कहे लग गे, भइया हो, मोर पति शिकार में गे हे, रात बीत गे, आइस नहीं हे, पता लगा देते। तब तो शिकारी मन अउ रहय ते मन छाने लग गे जंगल। छानिन तब देखथे त शिकारी मरे परे हिरन। का करे? ये तो बघवा काम हे जी। लाश ल धर के शिकारी के लाश ल लानत हे। सिकन्नीन रोए लग गे, मालिक, तोर बिना जीवन कइसे बीतही मालिक? मोर बेटा अनाथ हो गे मालिक, मैं का करों जोड़ी? आहा, कहि पति के चरण ल धरे हे अउ रोए लग गे। पति के याद करत हे, मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। नंदलाल सांवरिया मेरे, घनश्याम सांवरिया मेरे। नंदलाल सांवरिया मेरे, घनश्याम सांवरिया मेरे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मृत्यु सबले बड़े सत्य हे, जब बलावा आथे ना, तब कोनो बर रुके नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिकन्नी पति के याद आय त रोय अउ लइका हाँस दे ना, त उही म प्राण लवधा हे ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, और सूचना हे रात्रि कालीन कार्यक्रम, हाँ, प्रोग्राम दुर्ग से झांकी के प्रोग्राम हे दाई ददा हो रात्रि में, हाँ, रात्रि में दुर्ग से झांकी प्रोग्राम होही, आप मन सब आके यहाँ दर्शन करहू झांकी के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पति की याद आय तब रोय, अउ पुत्र ल देखे तब वो हाँस दे त प्राण लवधा दे गा। माता के जीवन बड़ा त्याग के जीवन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। जवान हे, पति बीत गे, तब पुत्र ल ऊपर प्राण लवधा के समय ल बिता देथे। ए सबले बड़े देवी माता, सबले बड़े देवता पिता, अउ ओकर ले बड़े देवी देवता नहीं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान के लीला देखो, पति बीत गे, लइका के नामकरण तक नहीं हो सके हे, ऊंचे कुटिया पिसिया करके समय बिताए लग गे सिकन्नी। अब एती मंदोदरी गर्भ से माँ पार्वती जनम लेथे। तग एक जनम राजकुमार, एक जनम राजकुमारी, एक जनम राज दुलारी, एक जनम राज दुलारी। दुनिया के हितकारी, दुनिया के हितकारी। रति के अनुहारी, अनुहारी। एक जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी। सुंदर कन्या अवतरित होहे, रावण प्रसन्न होगे। जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। देवी प्रसन्न होय, रावण के मन आनंद हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पुलस्त ऋषि नेवता दे लगे, महाराज, हाँ, ते आबे गा, छट्ठी हे, तोर पंथनी आहे कहे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अगस्त ऋषि रावण के बड़े बबा हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओला निमंत्रण दिन, आबे गा, तोर नतनीन आहे। त एक एक लाख नाती आही ते तोर जी नी जुड़ाइस रे। कथे नहीं गा, नतनीन ए दारी के हा। हे नी? आबे तोर साधु संत ला नानबे। अउ पहुंच गे कोन? हाँ, बिसरवा ऋषि। ओहू ल कथे, पिताजी, आपके नतनीन आहे, अउ नामकरण में सब लाना हे। अउ तीन तीन झन साधु के ओकर चेला, अब ये तीनों साधु काकर चेला हे? शंकर जी के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तीन तीन झन महात्मा सब चेला मन लंका म पहुंचे लग गे। रावण कहे लगे, अरे, कोनो ल अला लला नहीं कहना हे, काबर सब साधु मन आत हे, अला लला कही ते सूरी दे जाही। काबर जतका महात्मा आत हे ते मन सब शंकर जी चेला हे, अउ उंकर मन करा हर हर महादेव कहना हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सब साधु पहुंचे लग गे, शंकर जी के नाम ले लंकापुरी म आत हे। हाँ, माता जी तरफ से द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। खाए रहे हो ते पच गे का? भजन करू तब तो दाई हो, भजन सब ला करना हे। हाँ। ये आथे गुंगवा, हाँ, कइसे करबे? हवन बिना त बने नहीं। हवन हे त हमन हवन। भले खांसन त हे कहीं करन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। चलो भजन करो, ध्यान एती रहा हे, अंते ल मत देखो कत। ओमन सब नेवता म आए हे बिचारी मन। आत हे, पाँव परत, पइसा चघात हे, बइठत हे। हे नी, तेती ल देखो कथों वो, अंते ल देखथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला भजन करना हे, ताली बजा। कान्हा my dear मस्ताना। टांग न डोकरी दई। अब डिस्को ल डोकरी मन बने कथे, कही खाऊं मन शुरू करत। हाथ ऊपर सब ला टांगना हे, जोरदार। अउ नी आए हो खा के ते मन जल्दी आओ, हे नी, घर डहर झन जाओ। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड, एला टांगो ना। कई झन तो अइसे टांगथे तहन फेर कोचक देथे अइसे। त माड़ी अउ कोहनी में स्प्रिंग फिट हे वो, नी टंगाथे का? हाथ ऊपर सब ल टांगना हे। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती जनम ले सब साधु मन आथे, रावण कोनो ला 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 कहन नइ दिस गा, सब ला हर हर महादेव कहना हे। हाँ, रावण ह समय के कीमत ल समझिस, एकरे सेती वो छह शास्त्र, 18 पुराण अउ नौ व्याकरण के ज्ञाता हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, दिन भर ओकर बुद्धि कुबुद्धि रहतिस त थोरे आगे बढ़तिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब साधु मन आहे, कन्या ल पलना म सुता हे, अउ सब साधु मन आशीर्वाद देथे, लइका ल पलना म सुता हे, झुलाथे ददा। तब झूलो ललना, झूला झूलो ललना। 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 चांदी की डोरी, सोने की पलना, झूला झूलो ललना। चांदी की डोरी, सोने की पलना, झूला झूलो ललना। झूलो ललना, झूला झूलो ललना। झूलो ललना, झूला झूलो ललना। ओ झूलो ललना, झूला झूलो ललना। झूलो ललना, झूला झूलो ललना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, सुंदर पलना ढुलात रहय, ओतकी जुवार सब साधु बइठे हे, ततकी जुवार पहुंचे लगे कोन? देव ऋषि नारद आथे कहाँ? लंकापुरी में ददा। नारायण, श्रीमन नारायण। नारायण, श्रीमन नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। ऋषियों में देव ऋषि जी बड़े हैं। जतका महात्मा हे, ओमे सबले बड़े कोन? देव ऋषि महाराज। अब नारद ला देखिन ना, सब साधु खड़े होगे, ददा, आओ, आओ महाराज, आओ। रावण अउ मंदोदरी वो कन्या ल धर के चरण में सुता दिन। काकर? नारद जी के। महाराज, आपके श्रीमुख से मोर बेटी के नामकरण कर दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जइसे नारद पइस ओ कन्या ला, त ओ त आदि शक्ति हे, ओला देख के हाँसे लग गे, दई, ते काबर अलाला वाला घर झपा गे ओ कहा, ते काबर अलाला वाला घर आ गे? ये अलाला कथे तिकर घर। पार्वती लइका रूप में रहय ते हाँसे लग गे। कइसे करबे गा? भगत मन याचना करथे, तेला पूरा करे लागथे बेटा। ये मांगिस तब आ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रावण मंदोदरी कथे, महाराज, आपे के श्रीमुख से एकर नामकरण हो जाय। तीनों जनम में सती जनम, दक्ष प्रजापति कर जनम लीस, त ओकर नामकरण सती कोन रखिस? नारदे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हिमांचल घर जनम लीस, त पार्वती नाम कोन धरिस? नारदे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब अभी लंकापुरी मंदोदरी गर्भ से जनम ले हे, उंहचो नामकरण करे बर गे हे ना, त नारदे गे हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नारद कथे, देख रावण, एकर तो अनेक नाम हे जी, लेकिन मोर विचार से एकर नाम धर देथों, एकर नाम, एकर नाम जी तारा हो। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी तारा होही। एकर नाम जी तारा होही। कन्या के नाम तारा होही, तारा। तारा किहिस त रावण खड़े होगे, ए महाराज, ए का तारा कुची नाव हे? मोला तारा मारा ह नी सुहाय कि। मंदोदरी कथे, हमर बेटी के नाव तारा च राखबो दई, हम तारा च राखबो। रावण कथे, ले भई, बेटी ल मैं मांगेंव, नाव ल तोर हिसाब से राख ले, तारा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त तारा नाम में आकर्षित काबर होगे मंदोदरी? ओकर छोटे बहिनी के नाव घलोक तारा। जेला बाली ले गे रिहिस, बाली। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, हमर असवन के तरफ से द्रव्य दान अर्पण, दीवान जी की तरफ से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। कहाँ रहिस हे? अभी आत हे कथों मैं। प्रेम से, हाँ, रांधत रहिस होही गा, ओधा भंडारा म रहिस होही। अभी जानिस तब आइस हे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारा, त तारा कोन हे? मंदोदरी के छोटे बहिनी जेला बाली ले गे रिहिस, बाली। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तारा अउ मंदोदरी एके, ओला दू फांकी चीर दे रिहिन, तेला साधु मन दू ठन बना दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मंदोदरी ला रावण शादी करके थोरे लाने हे, चोरा के लाने हे। ये तो चोट्टा च। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक दिन के बात हे, ऋषि कुमारी हे मंदोदरी, कुंवारी रहिस हे, त साधु मन के पूजा करे बर फूल टोरे ल गे रहा। अति सुंदरी मंदोदरी। उधर ले रावण आत हे, अउ रावण देख डारिस गा कन्या ला, मंदोदरी ला देख के कहे लगे, "रे, ये कन्या ल मैं ले जांव, तब लंकापुरी शोभायमान हो जाय," हे नी? अउ फूल टोरत रहा, तेला टाप ले धरिस ददा, अउ टाप ले धरिस, अउ लेगत हे, अला लला कही। कुमारी कथे, "छोड़, छोड़।" चोराबे ते छोड़े छोड़ थोरे कही, अउ कही किहिस होही कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेगत रहा, ये कुमारी छोड़ात हे ओला, "अरे घबराती क्यों है? मेरा नाम लंकेश है, स्वर्ण का महल है मेरा।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पटरानी बना के राखहूं कहा, अउ छोड़ छोड़ कहिके बचाव कहिके चिल्लात रहा, अउ पुष्पक यान में चले जात हे। कते डहर ले? बाली के राज पंपापुर डहर ले। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। उही डहर ले बाली आत रहा ददा। तब अरे पंपापुर से, पंपापुर से, अरे बाली आगे, बाली आगे भैया। देखते ही रावण को, देखते ही रावण को, अरे मन में क्रोध छाया। देखते ही रावण को, देखते ही रावण को, मन में क्रोध छाया। क्रोध छाया। ए मेरे मन, कर ले भजन, ए मेरे मन, कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। ए मेरे मन, कर ले भजन, ए मेरे मन, कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। ओ चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। वो चोरा के लेगत रहे मंदोदरी, अउ बाली देखिस ना, उछांग मारिस अउ चघ गे ददा कहाँ? पुष्पक यान में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ पुष्पक यान में चघ के टाप ले एक डहर के डेना ल मंदोदरी के बाली धर डारिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक डहर के हाथ रावण पकड़े हे, एक डहर के हाथ बाली। अब बाली ल देख के रावण कहे लगे, "रे बानर, हे नी, मेरे आड़े मत आ, नहीं तो लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बाली ल कहात रावण, "मोर आड़े मत आ, नहीं समुद्र में डाल दूं लंगूर पकड़ के।" बाली कहे लगे, "ए दस मुड़िया किहिस वा, हे नी? हाँ, तोर पूछी पकड़त ले नहीं, तोर जिमी कांदा पोथी सही सब्बो मुड़ी ल उखाड़ दूं, का समझथस?" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बाली घलो के अतुलबल अउ रावण घलो के अतुलबल, ओला देख के वो नहीं डरे, न ओला देख के वो नहीं डरे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ दोनों झन मंदोदरी के एक ठन डेना ल धर डारिन ददा, अला ला ला कहिके एती रे, हुप कहिके एती रे। अब बेंदरा कइसे कही, हुप कही, बाली बेंदरा हे, हुप कहिके एती रे, अला ला ला कहिके एती रे। वो छोकरी हलाकान हो गे, कइसे करथे, झगरा होथे दोकहा मन, माईलोगन बर झगरा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब एक घांव संघरा तीर दिन जी, अउ संघरा तीर त ठाड़ चिरा गे छोकरी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ठाड़ बीचों बीच ले चिरा गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओ बीचों बीच ले ठाड़ चिरा गे कन्या। बीचों बीच ले ठाड़ चिरा गे कन्या। ओ बीचों बीच ले ठाड़ चिरा गे कन्या। बीचों बीच ले ठाड़ चिरा गे कन्या। रावण और अउ ठाड़ चिरही त छोकरी के मर्डर होगे ददा। अब मर्डर होगे त पछताय का होही? आधा चानी लेगबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ठाड़ चिरा गे छोकरी, अउ ठाड़ चिरा गे त आधा चानी कइसे करबे? वो रावण ल गारी दे, वो ह बाली ल गारी दे, हत तोरे बेंदरा, ते नी आते ते कनिया ल मैं लेगतेंव। वो कहत, हत तोरे दसमुड़िया, ते नी आते ते कनिया ल मैं लेगतेंव। अउ दोनों झन आधा आधा चानी छोड़ दिन अउ घर भाग गे। वो लंका चल दिस, ये पंपापुर चल दिस। साधु मन खोजत हे, ये नोनी फूल बर गे हे त कइसे नी आत हे? वो तो ठाड़ चिरा गे काला हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। साधु मन जाके देखिन ना, तब कन्या ल देख के कथे, महाराज, वो तो बघवा चितवा हटक दे हे, तइसे लागथे गा। अरे बघवा चितवा खातिस तेको दहलखा खोलतिस, वो तो आरा म चिरे सही ठाड़ चिरा हे। महात्मा देखिस आँखी मूंद के, साधु मन अइसे आँखी मूंदथे तहन दिख जथे, डीडी डायरेक्ट, मेट्रो चैनल, सब। कइसे? देखिस त रावण अउ बाली झगरा होहे, अब विवाद में वो कन्या के मौत होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, योगमणि की तरफ से 50 रुपए द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ठाड़ चिरा गे रहय, अउ ओला देखिस ना, महात्मा कथे, एला जोड़ देत हों, त रावण अउ बाली फेर आही, फेर झगरा होही, त उसने बूता थोरे करत रहूं, तब एला दू ठन कन्या बना देत हों किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। हाँ, मामी जी की तरफ से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। एला दू ठन कन्या बना देथों। त कमंडल ले जल निकालिस अउ जल निकाल के प्रवास कर दिस ददा। जइसे कमंडल के पानी छीतिस हे, दू झन कन्या बन के डबल रोल, आधा आधा म जोड़बे त उसने चला जोड़बे, अंधियारी अंजोरी थोरे कर देबे। अब एती पंर्री, एती करिया त गड़बड़ नी हो जाही? आधा म जोड़बे त उसने फिट होय, तइसने ला जोड़बे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कइसे? कपड़ा ले हस अउ थैली भर कपड़ा खंग गे, त दूसरा कपड़ा के लगाबे तो पहिरही ओहा, वो टेलर के मुंह म नी फेंक दिही? तइसने भगवान ह घलो सोच समझ के बनाए गा। हाँ, फभेक ले। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सोच समझ के ये नाक ल बनाए हे इच करा, ये आँखी, ये देखथे तहाँ सट ले, ये धर डारथे। अब ये धरही तहाँ निकल लेगही तहाँ सट ले सूंघ देथे। ये खाही तो कहा तोला सूंघे का मतलब? नाक में ट्रांसमीटर फिट कर दे भगवान। हाँ, मम्हाथे तहू ल जानथे, बस्साथे तहू ल जानथे। नाक ह हवा त मुंह डहर ले झलोक जाही का? त ये खाए बर हे, ये ह श्वसन बर हे। मम्हाही तेल पेट भर सूंघथे, आ हा हा, सेंट लगा है का यार? कइसे? क्या चल रहा है? फाग चल रहा है कहे। अब बस्सान दे त उद्दे पुद्दी, कोन रे दुखाहा? कइसे? त ये सेंट, ये ह श्वसन के हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांस बर, नाक बर, अउ खाए बर मुंह। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ लोग घुचा दिही नहीं, गड़बड़ हो जाही, नेत घात बिगड़ जाही, समझ जाओ। हाँ, का नाम जी? हाँ, हाँ, जय सिंह दीवान परिवार की ओर से द्रव्य दान अर्पण। रोहित सिन्हा छुरा से 50 रुपए द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ठाड़ चिरा गे रहा, दू ठन कन्या बना दिस ओला डबल रोल। साधु मन कथे, यहाँ तेरे डबल रोल होगे, दू झन होगे, त एक झन के नाम मंदोदरी, अब एक झन के नाम, अरे एक झन मंदोदरी ल ठाड़ चीर दे रहिन हे, बाली अउ रावण, त एक झन के नाम मंदोदरी च रही, त एक झन के नाम महाराज कथे, देखो, बल रूपी, हाँ, सिकंजा म कस के, है नी, बांह रूपी सिकंजा, अब बल रूपी आरा चला के ये छोकरी ल ठाड़ चीर दे रहिन, बाली अउ रावण। बल रूपी आरा से, एकरे सेती एक के नाम मंदोदरी अउ एक के नाम तारा। प्रेम से बोल तारा मैया की जय। एमन रात भर नी सुतिन, मर्डर करे हे ते सुतही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, मर्डर करत हे तेकर मन में भय रथे, कोई गलती करे हस ना, त हृदय बोझ हो जथे, बोझ। अब बोझ हो जही, काला नींद भर सुतबे, नींद कब परथे? कोई प्रकार के विकार नहीं है तब। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कई झन माता मन कहाथे, मोर तो नींदे नहीं परे यार, रबी फसल ला देखत रबे सुतबे। कइसे? चिंता अउ चिता, चिंता में जिंदा आदमी जलथे अउ चिता में मुर्दा जलथे, समझ जाओ। हाँ, मर गे तेला चिता में लेस दे, अउ चिंता जे जीव ल होगे, वो जियत जियत मर गे, समझ जाओ। हाँ, कई झन ल चिंता घेरे रथे। बर बिहाव हो जाही, बेटी अच्छा रथे, है नी, दमांद छोकरा आगे, वाह, वाह, बोलेरो म आहे बहिनी, खाथे पी, वाह, कहीं च नहीं खाए पिए कथे, वाह, कबीर है कथे, अइसे कहा। हाँ, वो मांगत ले नहीं पिए, दोखहा। अउ बरात आही ते दूल्हा पी के आए रथे, भगवान कसम मैं बतात। अब बड़े घर के कई हमन दे देत, मैं उही ल पहिली बताएंव, बेटा ला गुणवान मत बनाओ, है नी, गुणवान, धनवान मत बनाओ, गुणवान बना दो। अब बेटी ला चीज बस ला देख के मत दे, आचरण ला देख के देना है। दमांद आथे ते गुणवान रहय, ओकर कर सद्गुण से धन के आगमन हो जाथे। कइसे? त हमन बड़े घर ला देखथन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पहिली के मतलब अलग रिहिसे, अउ अब के मतलब हम अलग समझ गे। पहिली के सियान मन देखे ल जाय तब लड़की अउ लड़का वाला ल कहय, तोर घर ह कच्ची पक्की हे कही, तोर घर ह कांचा रथे धुन सूखा रथे कही पूछे, ओकर अलग मकसद हे। लड़का वाला देखे ला आय लड़की ना, त लड़की वाली मन कहय, तोर घर कांचा रथे, सूखा रथे भइया। त जे मन जाने बूझे सज्जन हे, ते मन कहय, हमर घर तो कांचाच रथे गा, उंकरे घर बेटी मइल दे। काबर? जेकर घर लोग लइका के फुरमान हे ना, तेकर घर ह कांचाच रही। लइका नानचन हे ते पानी पीही, ओला पुरक दिही, आधा ल उलक दिही, जादा होही सुसु कर दिही, जा। लइका वो रंधनी खोली देखे, न वो देवता खोली देखे, न वो दुआर अंगना देखे, वो कांचाच रही छोटे लइका घर हा। कइसे? मानथस नहीं? छोटे घर हा, वो लइका घर हा कांचाच रही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जेकर घर में बड़े बड़े हे त वो थोरे कांचा करही ददा। कइसे? सुग्घर रथे। हाँ, नोनी तरफ से द्रव्य दान, खैरझिटी का वो? हाँ, खैरझिटी का शांति ना? नहीं, कांति। हाँ, शांति ओकर नाम हे, वो पार वाला। हे नी? हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कांति खैरझिटी से, हाँ, द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, हमर दीवान जी, अमेठी तो का बे? हाँ, फूलकर्रा। हाँ, फिरतू राम कंवर जी की तरफ से 100 रुपया। अउ श्रीमती यशवंत बाई कंवर के ओर से, हाँ, दोनों के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। लइका रथे ना, तेकर घर ह कांचाच रथे। पहिली उही ल देख के दे, त आजकल हमन कच्ची अउ पक्की ल देखथन। वो लइका दमांद कइसनो रहय, मंदवा रहय, दरुहा रहय, दे ना, खतम कर। हे नी? बने बने होगे, सास के सुनथे, ससुर के सुनथे, ननद के सुनथे, डेढ़सास के सुनथे, अउ बने बने होगे, बन गे, अउ घर वाला मंद पी भका भक दिस ते करम फूट गे ओकर। उही चिंता हो जाथे बेटी ला। हैं? गीत तहां लोग लइका आगे साल भर। का नाम? त्रिलोक अउ गोविंद सिन्हा परिवार के ओर से द्रव्य दान 100 रुपया अर्पण। अउ तुलसी, कोन गांव के हस वो? हैं? धवलपुर। हाँ, जंगल डहर फेंका गे हती। हाँ, धवलपुर। हाँ, तुलसी। हाँ, सिन्हा के परिवार के ओर से ममा के बेटी ना हा, त कइसे नहीं पूछबे? हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। बेटी ल देत हो ना त संस्कार ल देख दो दादा, धन ल देख के नहीं देना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। लइका ल संस्कारवान बनाओ। पहिली गुरु, लइका मन के पहिली गुरु माता, दूसरा गुरु पिता, अउ तीसरा गुरु वो अनार के आ कथे ते। 2 साल ले लॉकडाउन होगे, कहाँ के अनार के आही? कइसे? त लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। जइसे लइका देखथे, तइसने ओकर चरित्र में उतरथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, एक झन उसने माता रहा, वो समूह में जुड़े रहा, समूह, ग्राम संगठन, मुड़ी ल डोलाओ, सुकुरदुम हो जाथे। जुड़ जा न बहिनी, 2 लाख निकलथे, अउ जुड़ जा, तोर ददा छूटही। कइसे? हाँ, लेक जुवान बने लागथे, छूटे के जुवान किली बिली होथे। कते गैस सिलेंडर ल बेचत हे, कते सांटी ल बेचत हे, अइसे छूट मार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो समूह में जुड़े रहा हे वो माता राम। हाँ, अउ समूह में जो अब्बड़ कर लइए गा, वो जब ले समूह जुड़े हे, हमर ददा मन ला सजा हो गे। लेन वो चाय बना कर, वो मीटिंग हे ते ह। मैं अध्यक्ष हंव, सब झन चल दे हे ते। हव, ते चाहा ल बना, पी अउ मर, घर में रहे रह। वो मीटिंग जे हे, बनिहार नहीं मिले। चल ना बहिनी, आजेच भर रे मंडी जाव। मैं नहीं जांव बहिनी, मैं सचिव बने, पइसा निकाले ल जात हे। वो अनार के आल नहीं जाने, ते अइसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल हे, मैं बता दे। मैं देखत हंव तो छुरा में सब आ रहे थे ते मन ला, कहाँ बा, मैं पइसा निकाले ना हे दीदी, कहाँ? अउ बैग वैग ला देखबे नहीं तो कोनो वहाँ मैडम होही कबे, अउ अनार के आल नहीं जाने वाला। लेत बहिनी, बेडराल भर दे कबे, वो मैं नहीं जानों बहिनी, चपरासी ल भरवात हों ते। अउ ओकर मेकअप ला देखबे त कैशियर फेल हे। वाह। हाँ, हमर गुरुजी, हाँ, जेकर बारे में चर्चा करत रहे हों, सही नहीं? हाँ, गुरुजी देख, दिस नहीं पइसा। ओकर आशीर्वाद लगे हे, व्हाट्सएप में सब आशीर्वाद देत रथे गुरुजी, उही ल बतात रहे हों। हाँ, सेन सर जी हमन ल जे पढ़ाए हे, तहू हा मोबाइल मन में सब आशीर्वाद दिही, अउ संघर जब तो पइसा दिही, 200 चढ़ा दिस। वो पइसा के कीमत नहीं हे, ओकर आशीर्वाद के कीमत। हमन ल पढ़ाए हे, है नी? मारे हे, पीटे हे, कुम्हार करा माटी लेग देबे, अउ माटी ले वो हड़िया बना देथे नी, तइसने ओमन मार पीट के हमन ल सजाए हे दाई हो। तब आज इहाँ बइठे हन, हमर गुरुजी, हाँ, छुरा वाला, सेन सर जी की तरफ से भगवान के चरण कमल में 200 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। हाँ, भगवान हमन ला गुरु के माध्यम से आशीर्वाद प्रदान करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। बोल दुर्गा मैया की जय। तब वो गे रहा है, हाँ, पैसा निकाले बर दाई माई मन समूह जुड़े हे, हाँ, अब्बड़ कल्लई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। इसने समूह जुड़े हे माता मन, ओकर नानचन लइका, वो लइका घलोक मीटिंग में लेगे गा। अब मीटिंग में लेगे त हफ्ता पैसा जमा करत हे, दुए झन के जमा करिस तहन टूरा किहिस नानचन लइका, मम्मी कथे काय? इकी। अब नानचन लइका नहीं होथे वो, ए मम्मी कथे काय? इकी। अब ले चल बेटा, कहिके लेगिस ओ। अब इकी करवाइस, इकी करवाइस सही से, दुए झन के जमा करिस ओ टूरा फेर किहिस गा, मम्मी कथे काय? इकी। एक घानी करते दो कहा घेरी बेरी चल, फेर लेगिस केचकत ले ओला। अब इकी करवाइस फेर आइस, दुए झन के जमा करे ओ टूरा फेर किहिस गा, मम्मी कथे काय? इकी। त घेरी बेरी उसने करत रहे, चल। लेगिस तहन समूह वाली मन घुसियानी गे गा, ये काबर अपन लइका ल लाने हो इहाँ? इकी चिकी कथे तेला। हमर मीटिंग नी बनत हे। अउ उसने किहिस त माता ल कनौट नी लागिस ओ। घर में आइस तहन अपन लइका ल किहिस ओ, हाँ, ये बेटा कथे काय मम्मी? इकी लागी त इकी जाहूं कहिके झन कबे रे। त का कहूं मम्मी? गाना गाहूं कहिके कबे। तहन मैं जानदार हूं किहिस। वो टूरा ल सिखोथे ओकर दई। गाना गाहूं कहिके कबे, तहन मैं जानदार। वो लइका सीख गे ददा। बिहान दिन फेर मीटिंग गिस, समूह वाली मन बइठे हे, वो लइका कहे लग गे, मम्मी कथे काय? गाना गाबो, अइसे किहिस गा। अउ गाना गाबो न किहिस तहन लेगिस। समूह वाली मन कथे, "ई का नी गातिस हे, हमू मन सुनतेन।" वो का गाना ते थोरे जानत हस, वो तो कोड वर्ड वाला गाना हे। लइका के आदत पर गे, इकी लागे तेला गाना गाबो न कहाय। अब तीजा चल दिन, तीजा। तीजा वो, मुड़ी ला डोलाव। लुगरा ल कइसे मोटराक नान। अब तीजा गिस तब, ओकर नाना ल देखिस, नाना जी कथे, "आ भई, आय, आय।" नड्डा, बिस्कुट खवाइस, लइका खुश हो गे। रात होइस तहन कहे लग गे, "नाना, कइसे मैं तोर संग सुतहूं भई?" किहिस गा। ओकर नाना कथे, "ले भई, सुत जा।" ओकर दई अलग सुत गे, वो गाना गवइया टूरा ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहन रटपटाक उठ गे ददा, ओकर नाना ल उठाथे। "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, काय रे?" "गाना गाबो।" "आधा रात के गाना गाबे, दोकहा सब सुते पर हे, अउ चल सुत।" वो का जाने, वो फिल्मी गाना ल गाही किहिस होही। वो चपक के सुता दिस ददा ओला। इकी लागही ते सुतही जी। एकेच कनी होइस, वो टूरा फेर उठ गे, फेर हलइस ओकर नाना ला, "ये नाना, ये नाना," कथे, "काय रे?" "गाना गाबो।" "अभी सब झन सुते पर हे बेटा, नी गा, बिहनिया नी गाबे जी, अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ," अइसे कहे लइका। "चल सुत," फेर चपक के सुता दिस। वो काला सुतही, एती तेती कलथे, टूरा फेर उठ गे, अउ उठिस अउ फेर हलइस गा, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, कहाँ कहाँ मोर संग सुत गे दोकहा।" "काय रे?" "गाना गाबो।" डोकरा उसनिंदा रहाय, आँखी मुंदा हे ददा, पाटा म बइठे। "गाना गाबो।" "त बिहनिया नी गाबे जी, अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ।" "ईच कर गाबे रे?" "हव।" "अभीच गाबे रे?" "हव।" "त ले मोर कान में फुसुर फुसुर गा," किहिस गा। वो तो लइका ल जोर से लागत रहाय ददा। "ये का हे?" कथे, "ई तो गाना हे।" "कोन बताइस रे?" "हमार मम्मी।" "उसने ज्ञान में आगी लग जाय," किहिस ओ। तब वो नाना सही के दूसरा सही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। ये आदत सुधार के रखना हे। लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। अब जइसे ओकर नामकरण करिस हे तारा, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मंदोदरी, हाँ, अब तारा दू झन कन्या बने रहिन ओमा। बिहान दिन रावण अउ बाली आके तारा तारा ल बाली लेग गे, अउ मंदोदरी ला रावण लेग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ शादी तो होगे रावण अउ मंदोदरी के, लेकिन मन में ओकर तृष्णा नी बाढ़े। अरे, मेरे बाई भुजा पकड़ के चीर दिया। हाँ, हाँ, नोनी मन के तरफ से द्रव्य दान। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जय। वो बाली ल मरत ले मार दूं कहिके पंपापुर चल दिस रावण एक दिन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब पंपापुर गिस हे, हाँ, रावण लड़ई करे बर गे हे बाली सन। अब बाली ओतका जुवार अर्घ देत रहा ददा, सूर्य देवता के पूजा करत। ओम सूर्य देवताय नमः, ओम गुरुवे नमः कहिके अर्घ देत। अब अर्घ देत रहा तेला, हाँ, देखिस रावण, कहे लगे, बाली, अला ला ला कहेगा। बाली कथे, रहा ना, कतका अला ला ला वाला आते। पूजा त करन दे, तहन लड़ई करबे। तब वो कतको भागवत चलत रहा ते, ओकर अला ला ला कहि दे, ओकर भागवत बिगड़ जही, मैं बता देत। वो बिगाड़ेच के मंतर हे, अला ला ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अला ला ला कहाय, बाली एक घांव देखिस, दू घांव देखिस, हाँ, दीदी की तरफ से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। बाली कहे लगे, रहा ना, पूजा त करन दे, तहन लड़ई करबे। फेर अला ला ला कहाय, टाप ले धरिस एक घांव, खनखोरी में चपक दिस ददा बाली ला। अब एक दिन, दू दिन थोरे, 6 महीना ल कांख में दबा हे बाली ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। बाली रावण ला 6 महीना खनखोरी में चपक दिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आन दिन गंगा जल में नहाय, अब पसीना में नहा रोगहा मर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पूजा पाठ संगत में जे बिगाड़थे ना, ओकर जीवन बस्सा जथे, समझ जाओ, ये संकेत हे। बाली पूजा करत रहिसे, अउ रावण जाके विघ्न करिस ना, एकर सेती ओला कांख में दबा दिस 6 महीना। एको कनी हे, हमन 1 मिनट के बदबू ल नी सहे सकन। अभी गर्मी लगत हे, अभी एडवर्टाइज दिही विज्ञापन, वो बस में मनमाने भीड़ रथे, भीड़। अउ अइसे डंडी ल धर के खड़े रथे, एक झन के अतका फीजे रथे। अउ एक झन ठेमना लस ले ब्रेक मारथे, वो ठेमना ईच में झपा जथे। एक कनी बदबू ल हमन नी सहे सकन, त वो 6-6 महीना ल चपके रहिस होही त कइसे? नी सकिस रावण, में मरिच जाहूं ददा बस्सौना म कहिके, वो खनखोरी ल कटकटा के चाबिस, अउ चाबिस तब हाथ ल टांगिस ना, तब भटंग ले गिरिस रावण। पल्ला भागिस हे, अब बिहान दिन नारियल धर के आगे सीताराम गंगा बारू कहाथे। हे नी, सीताराम किहिस नी, बाली कथे, ते त अला ला ला कहाथे, नहीं भाई, ओला भुला जाव किहिस। उही दिन ले रावण अउ बाली दोनों साढ़ू घलो के, अउ दोनों झन गंगा जल घलो के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। त जब ले बाली ले गे तारा ल ना, तब ले मंदोदरी देखे नहीं। अब बेटी के नाम तारा किहिस हे, तब तो मन प्रसन्न हो गे गा। मोर बहिनी के नाम तारा हे, आज ले मोर बेटी ल घलोक तारा कबो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रावण कथे, महाराज, नामकरण तो कर दे, तेकर जन्म कुंडली बता दे। कइसे? एकर विवाह काकर सन होही तेल सुना। तब तो नारद जी कथे, देख रावण, एकर भाग में कोनो राजकुमार नहीं हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रावण कथे, महाराज, त्रिलोक विजेता रावण में स्वर्ण के महल हे, अउ एके झन मोर बेटी, तेला कोनो एरे गेरे ल दे दूं? भाई, राजकुमार चाहिए। कहे लगे रावण, एकर भाग में राजकुमार नहीं हे त कोन हे? अरे शिकारी के बालक, शिकारी के बालक, एकर पति होही रावण। एकर पति होही रावण। शूद्र वर्ण में, शूद्र वर्ण में एकर बिहाव होही भैया। एकर बिहाव होही भैया। शूद्र वर्ण में, शूद्र वर्ण में एकर बिहाव होही भैया। एकर बिहाव होही भैया। हमन कोन जनी काय धरम करम करे। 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 लख 84 योनि भटक के। लख 84 योनि भटक के। मानुष तन ला पाए हन, हमन कोन जनी काय धरम करम करे। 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 ये बात हे, कोन जनी हमन का करम करे। अइसने पार्वती मैया जनम ले हे, तेकर शादी काकर सन होही कहाथे नारद ह, हे नी? हाँ, शिकारी के बालक। ठीक, ठीक। हाँ।